बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, सुबह बख़ैर, गुड मॉर्निंग। असीं अवांजी ख़िदमत में हाज़िर थी विया आहियूं। मूंखे चवंदा आहिनि इरशाद जागीरानी ऐं रोज़ जीअं अॼु वरी तव्हांखे ॿुधायां थो त मूंसां गॾु आहे सदफ़ भुट्टो। सदफ़ कीअं आहियो? ठीकु आहियो? ठीक ठाक, तव्हां ठीक आहियो? बिल्कुलु अल्हम्दुलिल्लाह, असां जो करम आहे ऐं रखियो जंहिं भरम आहे। सो तव्हांजी ख़ुशनसीबी जे लाइ, ख़ुशबख़्ती जे लाइ, ख़ुशहाली जे लाइ असीं रोज़ दिलि सां दुआऊं कंदा आहियूं ऐं अॼु बि उहे ई साॻियूं दुआऊं। रब करीम तव्हांजा वारा न्यारा करे ऐं जिते तव्हांजा पेर हुजनि उते ख़ुशियूं हुजनि, उते ख़ैर हुजनि, जमालनि में हुजो, सदाईं ख़ुशहाल हुजो, सदाईं टिड़ंदा टहिकंदा रहो। सो जेकॾहिं तव्हां कंहिंखां रुठल आहियो त परची वञो महिरबानी करे, छो त अॼुकल्ह माना परचाइण जो रिवाजु आहे कोन, कोई परचाईंदो ई कोन्हे, इन करे पाण ठही वञो त बेहतर। सो ऐं एतिरो बि कंहिंखां न रुसो जो जेको तव्हांखे परचाइण वारो हुजे उहो पाण वरी तव्हां खां रुसी वञे ऐं पोइ वरी बदिले में तव्हांखे वरी पाण मिंथूं करणियूं पवनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा तव्हां सां शेयर कंदासीं, उहा इहा आहे त पंहिंजनि ग़लतियुनि मां सिखण जी कोशिशि कंदा कयो। ऐं अक्सर माण्हू सिर्फ़ु ईअं कंदा आहिनि जो पंहिंजी ग़लतीअ खे मतिलबु नज़रअंदाज़ करे छॾींदा आहिनि, यकीन ॾियारींदा आहिनि कि असां बिल्कुलु सही आहियूं। बिल्कुलु सही। इन चक्कर में पंहिंजी ग़लती कोन मञींदा आहिनि, इन चक्कर में लॻी वेंदा आहिनि त असां परफेक्ट आहियूं, असां बिल्कुलु सही चयो आहे। ऐं उन खां पोइ वरी छा आहे त हू ग़लतियुनि ते ग़लतियूं कंदो वेंदो आहे। इन जे करे पंहिंजी ग़लतियुनि खे थोरो ऑब्ज़र्व कंदा कयो, थोरो उन्हनि खे ध्यानु ॾींदा कयो। ऐं कोई जेकॾहिं चवे तव्हां ग़लति आहियो त थोरो उन ते सोचींदा कयो, थोरी नज़रसानी ज़रूरी आहे त हुन माण्हू छो चयो, कहिड़ी ॻाल्हि हुई तव्हांजी जेका उनखे न वणी, या तव्हांजी ॻाल्हि में कहिड़ी खोट आहे, किथे तव्हां खुटल आहियो, किथे तव्हांजे मामले में झोल आहे। सो उहो जेकॾहिं तव्हां हल करे वठंदो तव्हांजी ज़िंदगी ॾाढी सुठी रहंदी। ऐं हूअं बि माण्हू पंहिंजो पंहिंजो कमु करे, असां वटि ईअं थींदो आहे त पंहिंजो कमु न कंदा आहिनि, ॿिए जे कम में अखियूं हूंदियूं आहिनि ऐं चवंदा आहियूं त यार फ़लाणो कमु सही नथो करे, हाणे बाबा उन जे कम सां तुंहिंजो छा, तव्हां पंहिंजो कमु कयो। ऐं तव्हां पंहिंजो कमु जेकॾहिं सही नमूने सां कंदव, परफेक्ट कंदव त तव्हांजी माशरे में इज़त बि हूंदी ऐं इदारनि में बि इज़त हूंदी। जिते तव्हां जंहिं ऑफिस में कमु कंदा आहियो ऐं ख़ासि तौर ते जेकी प्राइवेट सेक्टर में कमु कनि था, उते त आहे ई कम जी वैल्यू। उते जेकॾहिं माण्हू कमु नथो करे त पोइ उहो अलाह हाफ़िज़ बाबा फायर थो थी वञे। फायर माना गोली था हणनि जा हुनखे, हा मतलब उहो सम्झां छुट्टी फायर। सो बहरहाल अॼु असां पंहिंजे प्रोग्राम खे ॾाढो सुहिणो बणाइण जी कोशिशि कयूं था ऐं अॼु असां हिकिड़े लीजेंड अदाकार खे यादि कंदासीं, जंहिं अदाकार खे ॾिसण खां पोइ ख़ासि तौर ते माण्हू उन ड्रामे खे गौर सां ऐं टिक ॿधी ॾिसंदा हुया त उहो अदाकार जॾहिं उन चैनल ते या कंहिं ख़ासि ड्रामे में नज़र ईंदो हुयो त पोइ उहो ड्रामो बि पॉपुलर थी वेंदो हुयो, उहो ड्रामो मशहूरु थी वेंदो हुयो। असीं ज़िक्र कयूं था उन अदाकार जी, ॻाल्हि कयूं था जेको पंहिंजे थोरे अरसे में तमामु घणो नालो कमाए वियो ऐं तव्हांजे असांजे ज़हननि में, असांजी दिलनि में पंहिंजूं यादूं छॾे वियो आहे। ऐं उनखे असीं अॼु बि सारियूं था ऐं उनजो नालो पिया आहे लाला अब्दुल हुसैन सारियो। जी बिल्कुलु। लाला अब्दुल हुसैन सारियो साहिबु तालके बाडर जे लाड़काणे ज़िले में जाओ ऐं पाण BA ताईं तालीम हासिलु कयऊं ऐं मैट्रिक में जॾहिं 1985 जो दौर हो त पहिरियों जेको स्टेज ड्रामो हुयो उहो मंज़िल ड्रामे खां हुन इब्तिदा कई, आगाज़ कयो ऐं उनखां पोइ उन स्टेज ते जॾहिं ड्रामो परफॉर्म कयो, जॾहिं उन पंहिंजी अदाकारी ॾेखारी त वेठल जेकी हुया, जेकी हाज़रीन हुया, उन्हनि जेको दाद ॾिनो, उन्हनि जेकी ताड़ियूं वॼायूं, उन्हनि जेका एप्रिसिएशन ॾिनी लाला अब्दुल हुसैन सारे खे, उनखां पोइ उनखे अञा वधीक शौक़ु थियो। 250 खां वधीक उन स्टेज ड्रामा कया। टीवीअ जी दुनिया में जॾहिं आयो त पहिरियों उनजो ड्रामो अयूब घाट साहिबु लिखियो हुयो ऐं चवनि था त इंतज़ार गाह हुयो, पर असां वटि सिंध TV ते बि उनजो ड्रामो, बल्कि उनजा ड्रामा तमामु घणा नशर थिया। इंसाफ़ ड्रामो असां ॾिठोसीं पिए सिंध TV ते, उनखां पोइ आईनो ऐं सुनीता ड्रामो उनजा तमामु घणा पॉपुलर ड्रामा जेकी सिंध TV जो हिसो थिया आहिनि, सिंध TV जी लाइब्रेरी में महफ़ूज़ आहिनि। इन खां सवाइ मुख़्तलिफ़ चैनल्स ते बि उन ड्रामा कया ऐं ख़ासि तौर ते उनखे जंहिं ड्रामे मां शोहरत मिली ऐं जेको उनजो नालो पियो, निकनेम्स जीअं चवंदा आहिनि, ड्रामनि जे हवाले सां नाला पइजी वेंदा आहिनि। पोइ रुस्तम ख़ान जे नाले सां तमामु घणो पॉपुलर थियो ऐं अलाह साईं उनखे जन्नतुल फिरदौस में जॻह अता फरमाए। आख़िरी ॾियारनि में कैंसर जे मर्ज़ में मुब्तला हुयो। सो तमामु घणी कोशिशि कई सभिनी सिंध वासियुनि, आर्टिस्टनि, अदाकारनि, सदाकारनि ऐं जेकी उन सां मोहबत कंदा हुआ, जेकी उनखे चाहींदा हुआ, जेकी उनजा फैन फॉलोअर हुआ, उन्हनि तमामु घणी हेल्प बि कई, मदद बि कई। पर चवंदा आहिनि त जेको रब खे मंज़ूर भला वही होता है जो मंज़ूर ख़ुदा होता है। सो जेका उनजी हयाती हुई उहा पंहिंजा हयाती जा ॾींहं ॾाढे सुठे नमूने सां गुज़ारे ऐं हिन दुनिया खां कूच करे उहो गुज़ारे वियो। पर उनजूं यादूं, उनजूं ॻाल्हियूं ऐं हुनजो स्टाइल, हुनजो अंदाज़, हुनजा डायलॉग्स अॼु ताईं असांखे यादि आहिनि। ऐं जिन माण्हुनि हुन सां अदाकारी कई आहे, जिन माण्हुनि उन्हनि खे परखियो आहे, जिन माण्हुनि उनखे ॾिठो आहे, उन सां जिन जी दोस्ती रही आहे, उहे माण्हू तमामु घणी उनजी तारीफ़ कंदे असांखे नज़र ईंदा आहिनि त माण्हू ॾाढो नफ़ीस, नाज़ुक ऐं ख़ासि तौर ते कंप्रोमाइज़ न करण वारो माण्हू, हरूभरू जेको आहे पंहिंजे मामलनि में, कंहिंजे मामलनि में टंग न अड़ाईंदो हुयो ऐं उसूल परस्त माण्हू हुयो।
सो असां उन जे लाइ वरी बि दिलि सां दुआऊं कयूं था ऐं जेके अब्दुल हुसैन सारे साहिब खे ॾिसंदा हुआ टीवी ते त उन्हनि खे यकीनन उहो चहिरो यादि अची वियो हूंदो, उहा तस्वुराती उहो ख़्यालु यादि अची वेंदो त केरु हुयो अब्दुल हुसैन सारियो। तव्हां जेकॾहिं उनजा फैन रहिया आहियो, तव्हां जेकॾहिं उनजा परस्तार रहिया आहियो त तव्हां असांखे अॼु टेलीफोन बि कंदव ऐं अॼु असांखे उनजो को डायलॉग जेकॾहिं तव्हांखे यादि आहे त उहो बि तव्हां असांखे ॿुधाईंदो ऐं गॾोगॾु उन जूं के सारवणियूं तव्हां सां आहिनि या कंहिंजो दोस्त रहियो आहे जेकॾहिं उहो असांजे प्रोग्राम में शामिलु थियणु चाहे थो त उहो असांखे टेलीफोन करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थिए। असां अॼु कोशिशि कयूं था लाला अब्दुल हुसैन सारे जी यादि में जेको ख़ासि प्रोग्राम आहे उन में जेके उनजा मोज़िज़ दोस्त आहिनि या उनजी जेका फैमिली आहे जेको कुटुंब आहे उन्हनि सां तव्हांजी मुलाक़ात करायूं ऐं उन्हनि मुलाक़ातुनि जो आगाज़ कयूं था। पाण सभ खां पहिरियां जेका महिमान शख़्सियत असांजे घर में वेठी आहे सो उनजो तारुफ़ तव्हां कराईंदो। मां ई थो करायां। सो जेको असां सां पहिरियों महिमान आहे उहो पाण सीनियर अदाकार बि आहे, अदाकारीअ जे मैदान में पाण मल्हाए करे हाणे वरी पाण इंश्योरेंस कंपनी उन्हनि जॉइन कई आहे। सो जंहिं वक़्तु अदाकारी कंदा हुआ उन वक़्तु बि ॾाढो चर्चो हूंदो हुओ हिननि जो ऐं सीनियर अदाकार आहिनि, अॼु बि उनखे मिस कनि था माण्हू त बाबा अदाकारी छो छॾे विया। इहो पुछा कयूं था अब्दुल हुसैन सारे साहिब खां बि तमामु घणो मुतासिर रहिया आहिनि। पाण भलीकार चऊं था अली असगर गांगरे साहिब खे। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो साईं? अल्हम्दुलिल्लाह सभु वरी महिरबानी साईं, लख थोरा तव्हां असांजे प्रोग्राम में आहियो ऐं जीअं मां ज़िक्र कयो सदफ़ त असां उन्हनि जी फैमिली सां बि थोरो तव्हांखे मिलाईंदासीं ऐं ख़ासि तौर ते जेको रिश्तो भाउ जो हूंदो आहे, भाउ सां भाउ तमामु घणो मिलंदड़ हूंदो आहे, कचहरी कंदड़ हूंदो आहे, पंहिंजे दिलि जी ॻाल्हि पंहिंजे दिलि जी कैफ़ियत ॿुधाईंदड़ हूंदो आहे ऐं भाउ जो भरजलो बि हूंदो आहे। भाउ खे पंहिंजे भाउ जे ॾुख सुख जे बारे में सॼी ख़बर हूंदी आहे त हुनखे छा असुलु मामिलो छा हुयो, कहिड़ी तकलीफ़ हुई, कहिड़ो अंज हुयो, कहिड़ो ॾुख हुयो, बीमार छो थियो। सो इन हवाले सां पाण कचहरी कंदासीं। उन्हनि जो भाउ आहे अब्दुल हुसैन सारे साहिब जो असांजी ख़ुशबख़्ती जो असांजे प्रोग्राम जो हिसो थियो आहे अली शेर सारियो साहिब। साईं अस्सलाम वालेकुम। साईं वाल सलाम। कीअं आहियो साईं? ठीकु आहियो? शुक्र अल्हम्दुलिल्लाह। वरी महिरबानी साईं, तव्हांजा बि लख थोरा। ऐं चवंदा आहिनि त वरी सोट जहिड़ो रिश्तो बि कोन्हे कोई बि, सोट थींदा आहिनि। सो अब्दुल हुसैन सारे साहिब जो सोट बि असां सां प्रोग्राम में हिन वक़्तु गॾु आहे, उनखे भलीकार चऊं था मोहम्मद अली सारे साहिब खे। साईं कीअं आहियो? ठीकु आहे? लख थोरा साईं, तव्हांजा बि असांजे प्रोग्राम में आहियो ऐं असां सां जेको ॿियो महिमान असां सां गॾु आहे, बल्कि ॿियो न बल्कि चोथों महिमान जेको गॾु आहे सो उहो असांजे प्रोग्राम में वेझड़ में अची चुको आहे ऐं उन सां सिंधी ड्रामनि जे हवाले सां पाण तमामु घणी कचहरी कई हुईसीं ऐं मोहबतुनि जा सिलसिला हिकिड़ो ड्रामो हले पियो पाण वटि। उन्हनि जा जेके आहिनि से असिस्टेंट डायरेक्टर बि आहिनि, सो को डायरेक्टर आहिनि उन्हनि जा। सो भलीकार चऊं था के बि मेतले साहिब खे। मेतला साहिब ख़ुशि आहियो? अल्लाह जे अहसान, तव्हां ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे साईं? वाह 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 साईं, वॾी महिरबानी। ऐं तव्हांजे लाइ असां वरी इंतज़ाम कयो आहे तव्हांखे एंटरटेन करण जे लाइ, सुठा कलाम ॿुधाइण जे लाइ। असां सां सुठो सिंगर बि आहे प्रोग्राम, माना फनकार खां सवाइ त अधूरो ई हूंदो आहे न सदब। सो तनवीर अली साहिब असां सां गॾु आहे। तनवीर अली साहिब खे जॾहिं बि चवंदा आहियूं अची वेंदो आहे, इहा हिन जी मोहबत आहे। साईं ख़ुशि आहियो? महिरबानी, परे परे खां सलाम साईं, वॾी महिरबानी। उस्ताद असां सां गॾु हूंदो आहे, घर भाती पंहिंजो साथी, नालो हाणे यादि करे छॾियो अथव न? मूंखे यादि आहे मोहरम नाज़। मोहरम नाज़ साईं, ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? वॾी महिरबानी उस्ताद साईं, लख थोरा। तव्हां बि असांजे प्रोग्राम में आहियो। सो अली शेर सारियो साहिब, सभ खां पहिरियां त मूंखे इहो ॿुधायो त लाला अब्दुल हुसैन सारियो साहिब कीअं हुयो मिज़ाजनि? साईं सभ खां पहिरियां त मां सिंध टीवी ऐं सलाम ऐं सिंध प्रोग्राम जे सथ जो थोराइतो आहियां। साईं अब्दुल हुसैन मुंहिंजो त नंढो भाउ हुयो, मूं हुनखे नंढड़े लाइ खां चीच खां वठी घुमायो फेरायो, हर शइ मुंहिंजे अखियुनि जे आॾो आहे। हू नंढड़े लाइ खां वठी हिकिड़ो सुलक्षणो सबा जहिड़ो ऐं मोहबत कंदड़ इंसानु हुयो। एतिरे क़दुरु जो जॾहिं नंढड़ो हूंदो हुओ मां दुकान ते, उते बराड़ी जो दुकानु हुयो, वठी वेंदो हुउसि। उते बराड़ी में लाई भुॻड़ा टाफियूं रेवड़ियूं इहो सामान मिलंदो, पोइ हे झोल में वठंदो हो। हा, नंढड़े लाइ हिन जी आदत हूंदी, जेॾी महिल ॿाहिरि निकिरंदासीं पोइ जेको बि घिटी में नंढड़ो ॿारु गॾिबो उनखे ॾींदो हलंदो हो वेंदे घर ताईं। पोइ जेतिरा बि ॿार मिलिया, माना हिन जो मोहबत करण जो तरीक़ो हिकिड़ो निरालो नंढड़े लाइ खां ई वठी हुयो। वरी थोरो चङो थियो 10-12 सालनि जो त हिनखे थोरो शौक़ु थियो हिन ते अदाकारी जो। त असांखे हिन एतिरो ॻोठाणा ॿारड़ा गॾु करे वेहंदो हो, जॾहिं ॻोल्हणो पवंदो हो त जिथे बि असांजो उते मिसाल ठही वियो ॻोठ में, जिथे रछ ॾिसो ॿारनि जी, सम्झो अब्दुल हुसैन वेठो आहे। माना असांखे ॻोल्हण जी ज़रूरत बराड़ी में न पवंदी, माना उन्हनि सां एतिरो हिनजो कुर्ब ऐं हिन जो वरी थोरो लॻाव अदाकारी ॾे नंढड़े लाइ खां ई थियो, जंहिंमें
पोइ उन टाइम ते हे लाउड वग़ैरह त न हूंदा, पोइ दिलनि में आवाज़ु कढणु मुख़्तलिफ़ हे हो इहो। पोइ हिनखे चाइल्ड जो किरदारु नंढड़े लाइ उते असांजो उस्तादु हूंदो हो साईं गुलाम रसूल बरोही साहिबु, साइंस टीचर हूंदो बॉर्डर हाई स्कूल में, उन ॾिनो। बहरहाल चवण जो मक़सदु त हिन जो हिकिड़ो नंढपिण खां वठी माण्हुनि सां पंहिंजो इंसान दोस्त हुयो, उन्हनि सां प्यारु कंदड़ हुयो ऐं हिन सां बि मशहूरु आहे असांजे बॉर्डर में मिसाल अॼु ताईं त जॾहिं बि बॉर्डर में ॿिनि शयुनि ते चवंदा माण्हू गॾु थींदा आहिनि त हिकिड़ो या त का हड़ताल हुजे या त कराची खां अब्दुल हुसैन सारियो बॉर्डर में लथो हुजे, माना एतिरा माण्हू गॾु थी वेंदा। ऐं मथी सतह खां वठी माण्हू कैलेबर जा वेंदे गॾह गाॾे हेठे तबिके ताईं बि माण्हू हिन सां मुहबत कंदा। ऐं होटल ते वेंदो हुयो त एट टाइम ते 40-40, 50-50, 60-60 माण्हू बीहजी वेंदा, जिन खे मूंखे यादि आहे तॾहिं मां मैनेजर हूंदो हुउसि ज़राई बैंक में, त शाम जो मुंहिंजो होटल वारनि खे चयलु हूंदो जेतिरो बि बिल अचे अब्दुल हुसैन अचे थो या कीअं त मां ॾींदुसि, त ॿ टे सौ चांहियूं थींदियूं हुननि जूं, त ईंदो हुउसि त उहो ॿुधाईंदा त साईं एतिरा माण्हू अची विया। हा, शुरू खां वठी हे उन खां पोइ हिते हिन जूं हमदर्दियूं पाण जेॾनि सां मुख़्तलिफ़ समाजी हमदर्दियूं, ग़रीबनि जी मदद करणु, हिन जे हिकिड़े रत में ॼण शामिलु हूंदो हुयो। सही सही सही। भला तव्हां कॾहिं रोक टोक न कई शुरूअ में? वरी जॾहिं अदाकारी कंदो आहे न माण्हू त पोइ जेकी वॾा हूंदा आहिनि उन्हनि खे ॻाल्हि न वणंदी आहे। असां रोक टोक कोन कई, पर पाण लिकी लिकी वेंदो हुयो। हा हा, कॾहिं कॾहिं देरि राति जो थी वञे त लिकी लिकी घर में दाख़िल थियणु या हे हो त मता शायदि नाराज़ थियनि, पर असां तव्हां वरी वॾा भाउ आहियो, हुनजा वॾे भाउ जो दबदबो ऐं दाबू ऐं हुनखां भउ थोरो थींदो आहे। बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, थोरो वरी जॾहिं जवानी ते हिन सही नमूने कदम रखियो तॾहिं मां टंडरोजाम यूनिवर्सिटी में पढ़ंदो हुयुसि, ज़रई यूनिवर्सिटी टंडरोजाम में पढ़ंदो हुयुसि। पोइ मां जॾहिं ईंदो हुयुसि त हिन जो वरी मुख़्तलिफ़ जेके तारीख़ी किरदार आहिनि, दुल्हा दरिया ख़ान, दोदा सुमरो, मखदूम बिलावल, इन्हनि जूं मूंखां कहानियूं, मूंखे किताब हूंदा हुआ पोइ मां पढ़ंदो हुयुसि, पोइ मूंखां ॿुधंदो हो राति जो घर में, त मूंखे इन्हनि जूं ॿुधाए इन्हनि कहिड़ा कहिड़ा किरदार, माना हिन हिकिड़ी शख़्सियत जो मालिक हे न हुयो, हिन केतिरनि ई रुखनि जो मालिक हुयो। साॻे वक़्तु अदाकारी बि हे टॉप ते कंदो हुयो, त वरी मल बि ॿिए नंबर जो मेलनि ते मल विढ़ंदो, पोइ मूं छॾाईमांसि, मल बि हुयो, लॻंदो बि हुयो साईं, हा हा। ऐं हिन खे वरी स्टेज जो बि एॾो ॾांहुं हूंदो हुयो जो जॾहिं स्टेज ते चढ़ंदो हो त चङा भला सियासतदाननि खे माठ कराए छॾींदो हो। अॼुकल्ह स्टेज जो जेको दौर आहे उहो एतिरो डिफिकल्ट, एतिरो मुश्किल आहे, मतिलबु पहिरियां त वरी अञा बि बिल्कुलु ई लाइव आयो न, मतिलबु जेको तव्हांजे मुंहं मां निकिरी वियो सो निकिरी वियो, ऐं तव्हांखे सॼो एक्ट इवन हाउ हिकु लाइन में सॼो करणो, 2-2, 3-3 कलाक ताईं तव्हां स्टेज ते पंहिंजी उन ई एक्टिंग में उन ई किरदार जे अंदरि आहियो। बिल्कुलु। साॻे वक़्तु वरी लेखक बि हुयो, 2-3 फिल्मूं पाण लिखी ऐं शाइरी बि पाण कंदो हुयो, शाइरी बि कंदो हुयो, अदब सां वास्तो, शाह अब्दुल लतीफ़ जे पारखुनि मूं त नथो चई सघिजेसि, पर इश्क कंदड़ हुयो। हा, इश्क जी हद ताईं कंदो जो उन में हिन जी हेॾी सारी ॼाण हूंदी आहे शाह अब्दुल लतीफ़। इहा ॼाण ई आहे साईं जो स्टेज ते चओ था न सियासतदाननि खे चुप कराए छॾींदो हुयो, वाकई में त इहो को ॼाण वारो माण्हू ई करे सघे थो। कॉलर आहे हिकिड़ो सदफ, जी बिल्कुलु, मुखातिब थियो सिंधी क़ौम सां प्यार कंदड़। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, केरु पिया ॻाल्हायो, किथां कॉल कई आहे? हा, मां मोहम्मद इस्माइल पवार स्टील टाउन मां ॻाल्हायां। जी जी, तव्हांखे भली कार थी प्रोग्राम में छा चवणु चाहींदा? साईं इस्माइल पवार साहब, अस्सलाम वालेकुम। सिंध टीवी खे ऐं हुनखे लख शाबसूं जो असांजे दोस्त खे यादि कयो। वॾी महिरबानी साईं, वॾी महिरबानी। अदा इरशाद अब्दुल हुसैन सारियो, माना 80 जे ॾहाके शुरूआत में ई जी साईं पहिरीं मुलाक़ात मुंहिंजी हुन सां फुलजी स्टेशन में थी, जॾहिं असांजो हिकिड़ो ड्रामो थिए पियो ऐं हुन ड्रामे में मां रोल कयां पियो। त हू उन अची कहाणी हलाई त मां हुनखे सुञातो कोन पियो, हिकिड़ो कदावर मुड़ुस ऐं सुठी आवाज़ वारो, सुठी शिकल वारो। कंहिंखां पुछो ही केरु आहे? चयो अब्दुल हुसैन सारियो आहे, बॉर्डर सां तालुक अथनि। पोइ इहा ई दोस्ती असांजी थी वई ऐं दोस्ती सम्झो ॼण भाइपी में तब्दील थी वई। सही सही, घणी वॾी कहाणी आहे। बहरहाल उन मुंहिंजो हिकिड़ो स्टेज ड्रामो सिंध ड्रामा फेस्टिवल थियो आर्ट्स काउंसिल में, उनमें मिट्टी जा माण्हू अभिषेक जो ड्रामो मूं कयो ऐं हुनमें अब्दुल हुसैन सारियो बि कमु कयो ऐं तमामु सुठो, सभिनी सॼे फेस्टिवल में सभ खां सुठो ड्रामो असांजे हिन ड्रामे खे करार ॾिनो हुयो। हुनजो कारण ॿियनि अदाकारनि सां गॾु अब्दुल हुसैन सारियो जी शानदार अदाकारी हुई।
वाह बॉर्डर लाड़काणो उते संदसि जोड़ी में मुनीर पठान अदाकारी कंदा हुया जी साईं ऐं मां हिते संदन भाइरनि खे बि सलाम कयां थो त अलाह ताला उन्हनि खे अहिड़ो सुठो भाउ ॾिनो। अब्दुल हुसैन सारियो जॾहिं बीमार थिया त शुरू में हुननि बीमारी लिकाइण जी कोशिशि कई, पर मां मुंहिंजनि उन्हनि वेझनि दोस्तनि मां शामिल आहियां त मां बि हिकिड़े कंहिं दोस्त सां हुन डे केयर में जॾहिं कैंसर जे माना वार्ड में जेको ॾींहं वारो थींदो हुयो उन में मां वेंदो हुयुसि त इतफ़ाक़ सां हुन मुंहिंजो दोस्त ॿुधायो त अब्दुल हुसैन सारियो आयो, मूंखे मास्क पातल हो, इन करे हुन मूंखे न सुञातो, सो पंहिंजी फैमिली सां आयो। पोइ वरी मुलाक़ात बि थी। ॾुख जहिड़ी ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधायां थो, ही वॾो अलमियो आहे। हिते अब्दुल हुसैन सारे जा भाइर वेठा आहिनि। अब्दुल हुसैन सारे जी बीमारी ते माण्हुनि दुकानदारी कई, माण्हुनि सॼी सिंध मां पैसा गॾु कया, पर उन्हनि मां चोथों हिसो बि अब्दुल हुसैन खे कोन मिलियो। करोड़ खां वधीक उहो को इदारो हुयो, उहो ई खाई वियो। ऐं वरी बि मां हींअर जो गुलाम अकबर लिगारी साहब आहिनि, उहे उन वक़्तु DC मीरपुर ख़ासि हुया, हुन मच कचहरी कराई, 2-2.5 लख रुपया गॾु करे अब्दुल हुसैन सारे जे अकाउंट में जमा कराया। ऐं अहिड़ी तरह जंहिं जिथां जिथां अब्दुल हुसैन सारे जे अकाउंट में जमा कराया उहे उनखे मिलिया। बाक़ी पैसा असां इहे सिंध धरती जे माण्हुनि अब्दुल हुसैन सारे जे नाले ते गॾु थींदड़ पैसो करे विया, पर हुन कंहिंखां कोई शिकवा शिकायत कोन हो। सदन हिते ॿाहिरि वेठा आहिनि, हुननि ॿाहिरि मोकिलण जे लाइ उन इदारे चयो हा बसि कयूं था। उन्हनि जे हिकु भाउ प्लाट जेको कराची में वरितो हुयो त अब्दुल हुसैन सारियो हिते रहंदो ऐं हिते हुनखे घर ठहंदो, उहो प्लाट हुननि खपाए हुनजो इलाज करायो। जॾहिं उहो मोटी आयो त मुंहिंजी गुलशन अदीद में असांजो घणो मेल जोल रहंदो, हिते मुनीर पठाण वारनि वटि रहंदो, मूं वटि रहंदो हुयो, ऐं मुंहिंजो पार्टनर बि माना असां तमामु वेठा रहियासीं। आयो मूंखे जीअं दा मां चयो इलाज लाइ कंहिं पैसा ॾिना, फलाणे इदारे ॾिना, की न उन्हनि कोन ॾिना, मुंहिंजे भाउ मुंहिंजे लाइ प्लाट खपायो, प्लाट तुंहिंजे लाइ वरितोसीं, तुंहिंजे इलाज लाइ थो थिए। पर पोइ वरी बि मां ॿुधाईंदुसि त उहा असांजी बेइज़ती आहे। वक़्त ते हुनखे वरी वापसि वञिणो हुयो ॿाहिरि इलाज जे लाइ, जेको असांजे इदारनि कोन कयो, सिंध हुकूमत कोन कयो, ऐं जिन माण्हुनि उन्हनि जे नाले सां पैसो गॾु कयो उन्हनि उन्हनि जी मालिकी कान कई, ऐं वरी उहो मर्ज़ वधी वियो। वॾी महिरबानी साईं, वॾी महिरबानी साईं। मोहम्मद इस्माइल पंवर साहिब असां सां गॾु ऐं पाण सकाफ़त सां तमामु घणो प्यारु कंदा आहिनि, ऐं ख़ासि तौर ते जीअं यादगिरी शेयर कयूं ऐं ॻाल्हियूं जेके कयूं, असांखे त विच में ॻाल्हाइण जो मौक़ो बि न मिलियो। काराइतियूं ॻाल्हियूं हुयूं, कम जूं ॻाल्हियूं हुयूं ऐं कुझु ॾुख वारियूं ॻाल्हियूं बि हुयूं। इन्हनि ते पाण अञा ॻाल्हायूं था। सदफ़ नंढड़ी साईं जो वक़्तु थियो आहे, मोटी अचूं था नंढड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। ब्रेक खां पोइ खोड़ सारा सवाल आहिनि, जेकॾहिं तव्हां उन्हनि जे मुताबिक़ कुझु ॻाल्हाइणु चाहियो था, असांखे कुझु पुछणु चाहियो था, असां प्रोग्राम में कॉल करे सघो था। नंबर यकीनन तव्हांजी स्क्रीन ते अची रहियो। हलंदासीं हिकिड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं। असां सां गॾु रहिजो। सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, शहानी है हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध। जी सदफ़ पाण मोटी आयासीं पंहिंजे प्रोग्राम में। बिल्कुलु हिकु दफ़ो ॿीहर भली कार कंदासीं तव्हांखे सिंध टीवी जे ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में। महिमान असां गॾु आहिनि, हुन सां मंज़ूर सवाल हलंदा रहंदा। जी अदा, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइजो, असांजे अदा जे जेको फंडिंग जेके इलाज लाइ जेके पैसा जमा थिया हुया, तव्हां ताईं उन्हनि जे अकाउंट में यकीन हिकिड़ो अंदाज़ो मतिलबु केतिरा पहुता, या जेतिरा उन्हनि जे नाले ते, जीअं असांजी हिकिड़े भाउ कॉलर असांजी ॻाल्हि कई त रुपए में 4 आना उन्हनि खे मिलियो ऐं 1.25 रुपयो उन्हनि जो मतिलबु उन्हनि ताईं न पहुतो, ऐं कुझु इदारनि जमा करे बि उन्हनि खे पैसा न ॾिना, त तव्हां छा था सम्झो? तव्हांजी जेतिरी होप हुई उन्हनि जे इलाज लाइ केतिरा पैसा मिलिया, छा थियो, कीअं मतिलबु कुझु पैसा कीअं खुटी पिया जो अॼु असांखे एतिरो प्यारो भाउ असांखे हिन दुनिया में विछड़ी वियो? अदी पंवर साहब जेका ॻाल्हि कई बिल्कुलु दुरुस्त कई। उन टाइम ते शाबसा सिंध वासियुनि खे जन मोहबत जो इज़हार कंदे हेॾी सारी डोनेशन कई हुई, हद खां वधीक डोनेशन थी हुई। जेका भाऊ ॻाल्हि कई उन में चंद शख़्सियतूं अहिड़ियूं आहिनि जंहिंजूं मां मुनासिबु कोन थो सम्झां। सियासी तौर ते उन्हनि जो हिन महिल हद काठ तमामु वॾो आहे। जन वधि खां वधि जन डोनेशन थी हुई, ऐं अब्दुल हुसैन खे टेलीफोन ते चयो बि हुयो त असां तव्हांजी उहे पैसा जेके आहिनि हथीका करे रखिया आहिनि तव्हांखे असां रूबरू ॾींदासीं, पर हुननि न ॾिना।
ऐं ॿियो त असांखे उन टाइम ते तक़रीबन 8-9 लख सिर्फ़ु अकाउंट में अब्दुल हुसैन जे में अची चुका हुआ, जेका असांखे होप तमामु घणी हुई, छो त असां उन टाइम ते ऐलान कयो होसीं त असां फॉरेन वठी वेंदासीं। चओ त 2007 में हिनखे कैंसर जी बीमारी जॾहिं ज़ाहिर थी हुई त 7 खां वठी 10 ताईं मूं हिन जो इलाजु आगा खान हॉस्पिटल में पे करायो, जेको तक़रीबन मुंहिंजो ख़र्चु 1.5 खां पौणी 2 करोड़ रुपया ख़र्चु ज़ाती अची चुको, जंहिंमें असां कुझु ज़मीन खपाई हुई, कुझु मुंहिंजा ज़ाती प्लाट हुया, 1-2 को हैदराबाद में हुयो, 1 अधु लाड़काणे में हुयो, उहे मूं खपाया हुया हिन जो इलाजु इन दौरान। पोइ असांखे डॉक्टरनि हितां वारनि जवाबु त कोन पई ॾिनो, पर इनडायरेक्ट ॼण जवाबु ई ॾिनऊं त जेकॾहिं साहिब हैसियत आहियो त ॿाहिरि खणी वञो, हिते असां वटि शायदि जेके शफ़ा पए हा त 3 सालनि में पइजी वञे हा। पोइ असां जन दोस्तनि वेझनि खे ख़बर पई त हिननि जी हाणे माली हालत बि उहा ठीकु न आहे, छो त 3 साल इलाजु करायो अथनि। पोइ उन्हनि वीचारनि हिकिड़ी तहरीक टाइप ॼणो हिकिड़ो हलायूं त हिन जी असां मदद कयूं। हर शहर में अदाकारनि ॿियनि मतबे फ़िक्र इंसाननि ऐं माण्हुनि तमामु हिन में डोनेशन बि ॿुधंदा हुआसीं त सुठी ॾियनि था पिया, पर असां ताईं उहा कोन पहुची सघी। पोइ आख़िर में बि ईअं ई थियो त मूं ज़ाती लेवल ते जेको सिंगापुर वठी वियोसि, 1.5 महीनो इलाजु असांजो हलियो, मां ई वियो हुउसि भाउ खे वठी करे, हा 1.5 महीनो, जंहिंमें सिर्फ़ु ई सिर्फ़ु गवर्नमेंट ऑफ सिंध 5 लख ॾिना हुआ। ऐं उन वज़ीर आला जो बि मां मुनासिब कोन थो नालो खणणु चाहियां हिन महिल, जंहिं ॾिना असांखे। ऐं ॿियो अदी असांजो उनजो नालो इन करे थो खणां त हुन पंहिंजे पघार जे हिसे मां अदी ससवी पली जो साहिबु ₹1 लख जो मोकिलियो हो असांजे हिन ते, हा जिथे एहतजाज थिए पियो, अब्दुल हुसैन वेठो हुयो त असांजो मुनिस अयाज़ साहब जन खणी आया, डायरेक्टर आहे सकाफ़त खाते में, अब्दुल हुसैन खे ॾिनई त अदीअ तव्हांखे पंहिंजे पघार जो हे ₹1 लख ॾिनो आहे, चेक हुयो। अब्दुल हुसैन उहो वठी ऐं उहो मीडिया ते अची वियो, डायरेक्ट हले पई TV उन ते। अब्दुल हुसैन चयो त शायदि को अहिड़ो सिंधी भाउ हुजे जेको भेण जे पैसनि ते पंहिंजो इलाजु कराईंदो हुजे, अञा अहिड़ो सिंधी भाउ कोन पैदा थियो आहे, सिंधी माण्हू जेको भेण जे पैसनि ते इलाजु कराए। हे मुंहिंजे तरफ़ां अदीअ जो मां क़बूल कयो, भेण आहे मोकिलियो अथई, पर हीउ पंहिंजो चेक वापसि वठो, अदीअ खे मुंहिंजे तरफ़ां चइजो त गंदी पंहिंजे लाइ रहो, पंहिंजे लाइ वठे, मुंहिंजे तरफ़ां भाउ जे तरफ़ां पाए। उहो ₹1 लख बि वापसि कयो हो अदे। बाक़ी 5 लख असांखे वज़ीर आला साहब उन टाइम जे ॾिना, जन जो बि मूं दरअसल इनकार कयो, मां बि हिते हुयुसि उन टाइम में, त 5 लख असांखे कोन घुरिजनि, महीने जो ई ख़र्चु 5 लखनि खां मथे आहे दवा जो, त 5 लख असां काॾे कंदासीं। पर पोइ असांजो सलाहदीन तुंहिंजे साहिब जन मूंखे चयो हो त न ईअं न कर, हाणे जेको कुझु ॾिनो अथनि उहो बहितर आहे, बजाए मोटाए ॾियूं इहो खण। उहो असां पोइ उहो उन्हनि खां 5 लख, सिर्फ़ु 5 लखनि जी असांजी हेल्प थी हुई। ऐं जेके 2-3 लख इहे जेके मां पहिरियां ॿुधाया अकाउंट में आया हुया, बाक़ी असांजो ओॾह बि जेको आहे सो तक़रीबन 70 जे लॻभॻि 70 लख असांजो ख़र्चु थियो 1.5 महीने में। मुंहिंजो नेशनल कैंसर सेंटर सिंगापुर में इलाज लाइ वियो हुउसि, उहो बि असां ज़ाती कयो हो। सही इन खां अॻु जो ॿियनि महिमाननि सां पाण ॻाल्हायूं, हिकिड़ो सुवाल हिन में एड कंदो हलां त भला इमरान खान वारी अस्पताल ॾे न वियो भला कैंसर वारी? हा, इमरान खान वारे में असांखे उहो 2 दफ़ा टेस्ट जे लाइ विया हुआसीं। हिकिड़ी टेस्ट हूंदी जेका आगा खान में बि न थींदी, बल्कि तव्हांखे तजब जी ॻाल्हि ॿुधायां त उहा पूरे पाकिस्तान में सिर्फ़ु उहा जेका हुई इंस्ट्रूमेंट हुयो, सिर्फ़ु उन में शौकत खानम में हुयो। हा, न को इस्लामाबाद में न कराची में हुयो। पोइ असांखे जंहिंजी रिपोर्ट जो नालो हुयो PET स्कैन, उहा कोन पई थिए। असां जॾहिं हितां विया हुआसीं लाहौर में, जॾहिं पहुता हुआसीं त असांखे 15 ॾींहं रहणो पइजी वियो। चयूं त इहो जेको आहे इंस्ट्रूमेंट असांजो ख़राबु थी पियो आहे, जापान खां मिस्त्री ईंदो उहो ठाहींदो। 15 ॾींहं असीं लाहौर में रहियासीं, 15 ॾींहं खां पोइ हिते अब्दुल हुसैन जी असां उहा रिपोर्ट कराई। ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त असांजे मुल्क जी जंहिंजी हेॾी सारी असां हाम पिया था आणूं, अलाह ताला वधाईंदुसि
पाकिस्तान असांजो मुल्क आहे, शान आहे, असांजी इज़त आहे, उन लाइ एतिराम आहे। पर जॾहिं सिंगापुर में वियासीं हिकिड़ो सेंटर हुयो, उते जेॾी महिल असांजी मूंखे उहो ज़हन में हुयो त हिननि वटि शायदि हिन सेंटर में इहा हिकिड़ी हूंदी मशीन। त जॾहिं मां हुन खां पुछो त हीअ तव्हां वटि हिकिड़ी मशीन आहे, त हुन जूं अखियूं फाटी वियूं। जेको टेक्नीशियन हुयो मूंखे ॾिसी चई कहिड़े मुल्क खां आयो आहे? मां पाकिस्तान खां। चई त हे ॿ त हिते असां वटि आहिनि हिते, पर हे जेको मुकमिल सेंटर आहे उहो हिकिड़ो वॾो हुयो, माल जीअं चइजे ईअं हुयो। चई हिन में 6 सेंटर आहिनि असांजे सेंटर जहिड़ा, ऐं 12 मशीनूं सिर्फ़ु हिन में असांजे हिन माल में आहिनि। पूरे सिंगापुर में जेको कराची खां हिकिड़ो नंढो शहर आहे उन में चई त अलाए केतिरी हूंदियूं। अच्छा, वरी जेका असां वटि माना सॼी पाकिस्तान में हिकिड़ी हुई, 15 ॾींहं बि ख़राबु। अच्छा, हुन कॉलर आहे हिकिड़ो वठी वठूं, पोइ इन खे कंटिन्यू कयूं था पाण। जी जी सदफ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आदिया नूर अली चांद ॻाल्हाए शाहपुर चा कर रहा। जी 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 जी। अफसर साहब आयो ॻाल्हाए। अफसर साहब मां अॼु ताईं माना उन सां मुंहिंजा फोटो जो आहिनि शाहपुर चा कर में ड्रामो ठाहियो, मां बि हुन में कमु कयो। साईं जिन था मूं सां अॼु कॾहिं फोटो जन मूंखे ॾाढी हुंदी आहे, तमामु सोरो दिलदार माण्हू हो। अच्छा अच्छा अच्छा, माशाल्लाह माशाल्लाह। तव्हां गॾु कमु कयो साईं सां? गानो ठाहियो करे मां हुन सां कमु कयो। फोटो जी बि फोटो मुंहिंजा अॼु ताईं आहिनि। ॾाढी ख़ुशी थी आहे फोटो पिया आहिनि मूं वटि हुनजा। ॾाढो दिलबर माण्हू हो, ॾाढो मूंसां हलंदो हो। बल्कि मुंहिंजो ॻोठ भर में आहे शाहपुर जी, भई हुन चांगू मूं वटि रहंदो हो। छाजे करे जो अगरि कपिड़ो हिकिड़ो कार ड्रामो ॿुधायो मूंसां वरी अची मुंहिंजी ताक़त ते तरसंदो पियो। चाचा नूर अली वटि ॾाढो पियो हूंदो, ॾाढो आराम। पोइ वरी जेॾी महिल ज़रूरत पवंदी हुई सीन जी, पोइ वरी फोन मोटरसाइकिल ते ॿई गॾिजी हलिया वेंदा। मां हुनजे लाइ हिकिड़ो शेर ठाहियो आहे। जी जी वाह वाह साईं वाह, इरशाद थी वञे साईं। हर कदम ते अज़ाब मिलिया, हा साईं। न सुहाना अखियुनि खे ख्वाब मिलिया, कॾहिं सां दोस्ती रही अक्सर, आरज़ी ते सभु गुलाब मिलिया। वाह साईं वाह साईं, जबरदस्त। थैंक यू सो मच फॉर कॉलिंग। जी अदा तव्हां पंहिंजी ॻाल्हि कंटिन्यू कयो। हा दी, मूं जॾहिं हुन खां इहा हुन ॿुधायो त हिते असां वटि हिकिड़ी जेका मशीन कमु करे थी त ॿी स्टैंड बाय हूंदी आहे। अच्छा, जेकॾहिं हलंदे फॉल्ट पइजी वियो न त फ़र्क़ु न पवंदो आहे, हूअ ॿी मशीन कमु शुरू करे ॾींदी आहे। त मूंखे लाहौर यादि पियो पए, पाकिस्तान यादि पियो पए, त हुते 15 ॾींहं बि असांखे इंतज़ारु करिणो पियो मिस्त्रीअ जो। ऐं हिते केतिरो हे कंट्रीज़ एडवांस आहिनि जिथे मिंट जो बि अहमियत आहे। बिल्कुलु बिल्कुलु सही सही सही। सो असां सां गॾु मोहम्मद अली सारियो बि असां सां गॾु आहे। साईं वॾो भाउ जेको उनजो त ताबो उन खां थोरो माण्हू टिजंदो पियो आहे। सोट चवंदा आहिनि, सफ़ा दोस्त बि हूंदा आहिनि, यारी बाशी में हूंदा आहिनि, कचहरीअ में हिकु वक़्त में वरी बि वॾे भाउ खां थोरो भाव थींदो, पर सोटनि सां त ईअं हूंदा आहिनि बिल्कुलु दोस्त, गॾु रहणु खाइणु पीअणु हर शइ हर ॻाल्हि शेयर करणु। काफ़ी सारियूं ॻाल्हियूं तव्हां सां बि थियूं हूंदियूं उन्हनि जूं यकीनन। बेसिकली तक़रीबन असां जेके न हम उमिरि हुयासीं, मां थोरो वॾो हुयुसि हुन खां, पर जॾहिं हिनखे शुरू में शौक़ु हूंदो हुयो एक्टिंग जो, त मूंखे बचपन में थोरो मिड़ई इहो ज़हन में हुयो त एक्टिंग का सुठी शइ आहे, माण्हू ॾिसनि था तारीफ़ कनि था। ऐं उन ज़माने में टीवी चैनल हूंदो हिकिड़ो हुयो PTV। सही। त मूंखे चई त यार हीअं कर, हाणे हथु कर का जेके न टेप रिकॉर्डर हथु कर। त ड्रामो जेको आहे न, किताब मुंहिंजे वाले साहिब जी लाइब्रेरी हूंदी, उते काफ़ी किताब पिया हूंदा हुया। असांजे घर में मथे जेको आहे कमरो हूंदो, अक्सर करे असां पढ़ंदा पिया हुआसीं, उते डायलॉग चवंदा हुआसीं। चई त यार न इहो मज़ो न आहे, इनखे रिकॉर्ड कयूं ऐं पोइ ॿुधूं त इहो कीअं असां ड्रामो रिकॉर्ड था कयूं। पोइ मुंहिंजो चाचो जो वॾो चाचो हुयो, उन वटि टेप रिकॉर्डर हूंदो, लेकिन हर वक़्तु उहो बंदि करे रखंदो हुयो, पाण ॿुधंदो या अंदरि पियो हूंदो। पोइ कंहिं तरीक़े सां असां बहरहाल उहा चाबी हथु करे उतां जेको आहे न कढी कैसेट खणी सम्झ, उहा ॿाहिरि वञी हिकिड़े जेका न पासे ते उहो हिकिड़ो ड्रामो रिकॉर्ड कयोसीं असां, अधु कलाक जो। त उहो मूंखे यादि आहे त उहो माना पहिरियों जेको आहे हुन सां एक्टिंग जे हवाले खां। सही सही। तव्हां परफॉर्म कयो ॿिनी बेसिकली बाद में तव्हां रिकॉर्ड करण खां पोइ तव्हां उहा वॉइस ॿुधी ऐं लॻे पियो तव्हांखे परफेक्ट आहे। 2 किरदार हुया बेसिकली, हिकिड़ो किरदार हू अदा करे जी जी जी, माना बगैर म्यूजिक जे साउंड जे बगैर जस्ट पंहिंजे डायलॉग ॿुधण चाहिनि पिया। मां मज़ेदार ड्रामो हूंदो। मूंखे तक़रीबन 10 खां 12 साल थी विया आहिनि मीडिया में कमु कंदे। मां मतिलबु एक्टर बि आहियां, होस्ट बि आहियां, एक्टिंग बि मां इलाही शौक़ सां कई आहे। पर जेकॾहिं अॼु बि मूंखे कोई चवे न त अहिड़े तरीक़े सां टेप रिकॉर्डिंग करे जस्ट ॻाल्हाइणो आहे, एक्ट करिणो आहे, त मां सम्झां थी मे बि मुंहिंजे लाइ थोरो मुश्किल हुजे। ख़बर न आहे काॾे वई उहा, त बाद में कोन जो मतिलबु कोन्हे, उन वक़्तु उन शइ जी क़दर न हूंदी आहे, बाद में इंसान यादि कंदो आहे त उहा काॾे वई। उन खां बाद में छा हुयो त मां त वरी मुंहिंजो मूंखां वरी हिकिड़ो क्लास हेठि हुयो। अच्छा अच्छा, सम्झो त असां स्कूल में बि जेको साॻे स्कूल में पढ़ियासीं, लेकिन हिकिड़ो क्लास माना मूंखां घटि हुयो, हेठि हुयो। अच्छा।
पोइ बहरहाल पोइ वरी बचपन में पोइ बाद में त एतिरो असांजो माना गहरी दोस्ती कोन रही उन हिसाब सां सम्झ पर हे माना मिठो माण्हू माना हिन जी का शिकायत कॾहिं असां न ॿुधी सही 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 स्कूल जे ज़माने में बचपन में ॻोठ में त कंहिंसां विड़ियो हुजे कंहिंखे तंग कयो हुजे वॾा थियो त पंहिंजे कम सां लॻी वियो को पंहिंजे जॉब जे सिलसिले बाद में जीअं मां वरी आयुसि हिन में मैट्रिक ताईं जॾहिं असां पहुतासीं त ख़बर पई त यार हिनखे स्टेज ते कमु थो करे अच्छा गुड त हाणे हे तक़रीबन मुंहिंजे ख़्याल में मैट्रिक ताईं पहुचंदे ही स्टेज ते अची वियो हुते बाडरा लोकल जेको आहे अच्छा अच्छा त मुंहिंजो वरी एतिरो पोइ बाद में एक्टिंग सां शौक़ु कोन रहियो सही सम्झो पोइ उन खां बाद में मुस्तक़िल मां तव्हां गुज़िरियल 25-30 साल खां हिते कराची में आहियां पोइ बाद में जॾहिं हिते कराची में हिन कमु करणु शुरू कयो त ज़ाहिर ॻाल्हि आहे मूं वटि त अक्सर ईंदो हुयो घर में वेहंदो कॾहिं एक्टिंग ते ज़िक्र कोन निकिरंदो हुयो भई केतिरो वॾो एक्टर आहे नंढो एक्टर आहे पंहिंजे माण्हूअ जो ख़बर ई न हूंदी आहे ॿाहिरि वॾी फैन फॉलोइंग हूंदी आहे मूंखे हिकिड़ो ॿ दफ़ा पाण सां गॾु वठी वियो इतफ़ाक़ सां कोई हिकिड़ो प्रोग्राम हुयो त चई यार मूंसां गॾिजी हल भला मां चलो हलूं था अच्छा जॾहिं उते मां पहुतुसि त मां हिन जी जेका रिस्पेक्ट ॾिठी जेतिरा वॾा वॾा एक्टर या जेके हिकु ॿिए चैनलनि ते वियासीं त मूंखे उन वक़्तु अंदाज़ो थियो त यार हिन जी का हैसियत ॿी आहे मां त हिनखे बिल्कुलु ॾिसां थो यार मुंहिंजो कज़न आहे बसि ठीकु आहे ठीकु आहे न मूं वटि अचे थो वेहूं था मानी खाऊं था पर हिन जी त पोज़ीशन बिल्कुलु ॿी आहे यकीन कयो त पोइ उन खां बाद मूंखे अहसासु थियो त यार हीअ पंहिंजे जेको हिन जो शख्सियत आहे हीअ ॿी का शख्सियत आहे मां त हिनखे एज़ अ कज़न वठां पियो लेकिन हीअ शख्सियत जेका बिल्कुलु डिफरेंट आहे फैमिली खे जॾहिं ख़बर पवंदी आहे सही माना में त पोइ हिकिड़ो मज़ो थी वेंदो आहे बेसिकली हिन जो मुंहिंजे हिन में तमामु माना हिकिड़ो क़दुरु जेका आहे अञा वधी वियो वरी भाऊ खे यादि हूंदो त हिकिड़े दफ़े असां दादूअ वठी वियो पोइ आख़िरी मां मुंहिंजे ख़्याल में जॾहिं गुज़ारे वियो हिन खां 5-6 साल अॻु जी ॻाल्हि आहे त दादूअ में को प्रोग्राम हुयो पोइ उते वठी हलियो त उते वरी का हिन दोस्तनि दावत कई हिन जी अब्दुल हुसैन जी उते हिकिड़ो मतिलबु मेलो बि लॻल हुयो त मेले में को प्रोग्राम करणो हुयो स्टेज शो हुयो मेले जी ॻाल्हि निकिती आहे त भला मेले खे थोरो मचायूं कलाम तव्हांखे ॿुधायूं पोइ मेले ते छा ख़्यालु आहे तनवीर साईं बि असां सां गॾु आहे सो तनवीर साईं को सुठो कलाम ॿुधायो त असां वरी पोइ पंहिंजे मेले वारी कचहरी जेका आहे न मेले खे मतिलबु छॾींदासीं मिलण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो गॾु घुमण जी कई जे इनायत तो गॾु घुमण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो मूंसां मिलण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो मूंसां मिलण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो गॾु घुमण जी कई जे इनायत तो गॾु घुमण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो मूंसां मिलण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो जो मन बांधिया तो सा मोहब्बत भी है कांदिया तुझे याद जो मन बांधिया तो सा मोहब्बत भी है कांदिया वरी वरण जी कई जे नायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो तोसां मिलण जी कई जे इनायत तो थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो
मुस्तक़बिल तू आ, मुझे हर मसले जो हल तू आ। माज़ी हाल मुस्तक़बिल तू आ, मुझे हर मसले जो हल तू आ। हल करण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, मूंसां मिलण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, मूंसां मिलण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो। अच दिल जी उदासी खत्म तू कर, फरहान तूने शामिल है कर। अच दिल जी उदासी खत्म तू कर, फरहान तूने शामिल है कर। खुशी ॾियण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, मूंसां मिलण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, मूंसां मिलण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो। गॾु घुमण जी कई जे नायत तो, गॾु घुमण जी कई जे नायत तो, गॾु घुमण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, मूंसां मिलण जी कई जे नायत तो घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो, घुराए तो रहंदुसि मां तुंहिंजो। वाह साईं वाह, थोराए तो रहंदुसि मां तुंहिंजो। ख़ूबसूरत आवाज़ तनवीर अलीअ जो ऐं ख़ूबसूरत शाइरी असांजे दोस्त प्यारे फरहान तुने जी। फरहान तुनियो सुठो साफ़ी असांजो दोस्त बि आहे ऐं सुठो शाइर बि आहे। अच्छा जी, सुठो कलाम ॿुधोसीं। सो पाण हाणे नंढड़ी साई वठूं त मोटी तूं कचहरी कयूं था। असांजी मेलनि जूं कहाणियूं, उन्हनि जूं ॻाल्हियूं, असांजा सवालात खोड़ सारा रहनि था। तव्हां सिर्फ़ु प्रोग्राम में कॉल करे शामिल थी सघो था। सारियो साहिब जे मुतालिक़ जेकॾहिं तव्हांखे कुझु ॻाल्हि ख़बर आहे, कोई पिक्चर्स, कोई गाना, के ड्रामे में, के फिल्म में कमु कयो आहे त असांजे प्रोग्राम में शामिल थियो ऐं गुफ़्तगू कंटिन्यू रखंदासीं। हलंदासीं हिकिड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि ईंदासीं। असां सां गॾु रहिजो। सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध, शहानी है हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सिंध। जी भलीकार चऊं था तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम सलाम सिंध में ऐं मोटी आयासीं। पाण ॾाढो सुठो कलाम ॿुधोसीं, नंढड़ी साई बि वरितीसीं ऐं पाण वरी महफ़िल खे मेले खे मचायूं। मेले जी कई ॻाल्हि हुई साईं सारा साहिबु, तव्हां मोहम्मद अली साहिबु मेले जी ॻाल्हि पूरी कयो त पोइ असां वधूं गांगरे साहिबु ॾे। गांगरे साहिब जो सुठो दोस्त बि रहियो आहे हुसैन सारियो साहिबु। गांगुर साहिबु तव्हां बोर त न थी वियो? काफ़ी देरि खां तव्हां सां गुफ़्तगू कोन कई आहे। असांजी हे ॻाल्हियूं एतिरियूं थी वियूं आहिनि त मतिलबु असांजी ॻाल्हि खुटे ई कोन थी। हा, तव्हां ॾे अचूं था साईं बाक़ाइदा वारो अहिड़ो था ॾियूं तव्हांखे जो वञी था ख़ैर साईं। जी साईं। जी साईं, पोइ उते को हुयो प्रोग्राम, पोइ भाऊ जे हिन में जेको आहे न मतिलबु एज़ाज़ ॾियण जे लाइ उन हिकिड़े स्टेज प्रोग्राम ते जेको घुराइणो हो जंहिंमें उनखे स्पीच करणी। अच्छा अच्छा। लेकिन इतफ़ाक़ इहो थियो जो असां वेठा रहियासीं वेट कयोसीं कॾहिं प्रोग्राम 11-12 हिकु थी वियो त चइनि त प्रोग्राम त ख़बर न छा मसइलो आहे, पर 1 बजे असांखे उथी वठी हलिया। उते जॾहिं असां पहुतासीं प्रोग्राम ते त ख़बर पई त बेसिकली जॾहिं फनकारनि खे अचिणो हुयो, एक्टर्स खे, उन्हनि जो ऐं मैनेजमेंट जो पाण फॾो थी पियो। अच्छा अच्छा। त अब्दुल हुसैन उते पहुतो त उहे कुर्सियूं जेके आहिनि माण्हू काफ़ी टिकट वठी आया, उहे कुर्सियूं उछलाइनि पिया, गोड़ लॻो पियो हुयो, अधु माण्हू ॿाहिरि निकिरी विया, जीअं न मंज़र हूंदो आहे। त अब्दुल हुसैन जॾहिं उते पहुतो त ऐलान थियो, मथे स्टेज ते आयो त माण्हुनि में थोरी बेचैनी हुई। अच्छा, जॾहिं हुन ॻाल्हाइणु शुरू कयो
त आहिस्ता आहिस्ता माण्हू गॾु थी विया, ख़ामोशी थी वई, कुर्सियूं जेके आहिनि भरिजी वियूं। हुन 1 कलाक माना तक़रीर कई, 1 बजे खां 2 बजे ताईं ॿियो को प्रोग्राम न थियो। अच्छा, तक़रीर कई, सिर्फ़ु तक़रीर कई हुन। भटाई साहिब जा शेर, उते लोकल जेका हुनजो, यकीन कयो त उहे जॾहिं 2 बजे हुन ख़तमु कई पंहिंजी तक़रीर, त माण्हू जेके ॿाहिरां सवें माण्हू बीठल हुया जिन खे जॻह न मिली अंदरि, माना तिरस्माती शख़्सियत बि हुयो, यानी हुन में एॾो जादू हुयो हुनजी आवाज़ में, जो को मूंखे बि उते सरप्राइज़ मिलियो बेसिकली। मां बि एतिरो मतिलबु मुंहिंजी तवक़ो न हुई, मूंखे पाण सरप्राइज़ मिलियो। त हुनजी शख़्सियत में जीअं भाऊ ॿुधायो त हिकिड़ो अजीब क़िस्म जी कशिश ऐं जज़्बो हुयो, ऐं आवाज़ में डायलॉग जी डिलीवरी में बज़ाहिर जॾहिं आम ॻाल्हाईंदो कचहरी कंदो त बिल्कुलु आम माण्हुनि वांगुरु, लेकिन जॾहिं उहो डिलीवरी कंदो डायलॉग जी न, त हुनजो हिकिड़ो अजीब मतिलबु हिकिड़ो कैरेक्टर में इन थियो ॻाल्हाईंदा हूंदा न, आवाज़ हिकिड़ो दाबे वारो हुनजो चेहरे में सोभ हुई। गांगरा साहिब, तव्हां हुसैन सारे साहिब जेकी घड़ियूं घारियूं आहिनि, कीअं तव्हां हुनखे ॾिठो बहसियत हिकु अदाकार, हिकु दोस्त, छा चवणु चाहींदो? दरअसल मां जी जेकी आहे असुल राइश नशराबाद हुई, मां पढ़ियो हुतां हुउसि। जी जी। पोइ गवर्नमेंट जी जॉब हुई त बार्डर शिफ्ट थियुसि। जी। त इन खां अॻु में आर्ट सां वाबस्ता हुयासीं। 78 में मैट्रिक कईसीं त जेके दोस्त गॾु पढ़ंदा हुआ उहे आर्ट सां तक़रीबन सलाहियल हुआ घणा। पोइ उन्हनि स्टेट ड्रामो त कंदा रहंदा हुआसीं उन ज़माने में। जॾहिं मुंहिंजी ट्रांसफ़र थी बार्डर, त मां मुकमल पंहिंजी फैमिली बि शिफ्ट कई हुते। त वरी मूं चयो भला हितां जे शहर जा आर्टिस्ट बि ॻोल्हिजनि, त मुनीर पठाण सां मुंहिंजी दोस्ती थी वई, मुलाक़ात। त अब्दुल हुसैन जो गाइबानो जेको तारफ़ पियो कराए मूंखे, चई बाबा वॾो कद माशाल्लाह ज़बरदस्त, ताज़ो नेवी मां छॾे जॉब हलियो आयो आहे, नेवी में जॉब कंदो हुयो। मां चयो यार मिलाए मूंखे। चई अॼु घुराए त मां ईंदो मंझंदि ताईं पहुचंदो। इहो मुनीर चयो तव्हांखे? मुनीर चयो। पोइ मुनीर पठाण, मां ॿ दोस्त कुझु ॿिया बि हुया, त गॾिजी असां पुराणो बार्डर ऐं नए बार्डर, त चई अचु त पैदल था हलूं। हे उते हिकिड़ो मशहूरु होटल आहे दमड़ी जो जी बार्डर में जी, उनजी चांहि बि ज़बरदस्त हूंदी। चई हिते ज़रूरु पहिरियों पहुचंदो, पोइ हेॾे असां ॾे ईंदो। अच्छा। रस्ते में मिली वियो। माशाल्लाह हिन जो कदु मुनीर पठाण जेतिरो ई कदु तक़रीबन, त मां हुनजे कद में हिन कुल्हे ताईं मस पियो अचां। त मिलियासीं, तारफ़ थियो। पोइ बिस्किटनि जी बेकरी, उते खटूं पियूं, कुर्सियूं पियूं, उहो हुयो सारियो। चई हेॾे अचो, मुंहिंजो माइट आहे, हिते था वेहूं। चांहियूं बि अची वियूं, बिस्किट उते खाऊं पिया वेठा, कचहरी थी। कंदे कंदे मुनीर पठाण हुनखे चयो त बाबा को डायलॉग ॿुधाए, हीउ बि आर्टिस्ट आहे पुराणो, आयो आहे हिते असांजे शहर में शिफ्ट थी, हीउ ॿुधणु थो चाहे तोखे। अब्दुल हुसैन जा जेके डायलॉग डिलीवरी, यकीन कयो उन वक़्तु असांजी पहिरीं इहा मुलाक़ात बि थिए, इहा पुराणी ॻाल्हि आहे। त उन ॾींहं खां वठी असांजे दोस्ती जो आगाज़ थी वियो। सही सही। पोइ त मां बि बार्डर जो, हो बि भर पासे में ॻोठ हुयो, 1 किलोमीटर ते। पोइ हर रोज़ु मिलंदा हुआसीं, हर रोज़ु असांजो टाइम हूंदो, हर रोज़ु कचहरी कंदा हुआसीं। माना मां महसूसु कयो त मां त हिन सां मिलण सां ई त ॿिया जेके माण्हू सॼी सिंध जा हुन सां, पोइ मुंहिंजे ख़्याल में असांजी पूरी लाइफ गॾु गुज़री आहे। जिथे बि स्टेज प्ले थींदो, लाला खे दावत हूंदी, चवंदो यार अचु फलाणनि जो ड्रामो आहे। हाणे सिंध जे सभिनी फ़नकारनि खे आउं सुञाणा। तव्हां कराची खां वठी वेंदे कश्मीर ताईं हलिया वञो, घोटकी ऐं रेड़की ताईं, हिते जेके बि स्टेज प्ले थींदा उहे सभु आर्टिस्टनि खे मां ज़ाती तौर ते सुञाणा। सही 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 सही। छो त 78 जे ज़माने घोड़ीअ प्ले कंदा हुआसीं, त उन ज़माने में इको साउंड बि कोन हूंदा, मस्जिद जा नाद कमु ईंदा। हा हा, सही था चओ। उहे लॻाए उन्हनि ते प्ले थींदा हुया। सही सही। ॾुखियो हिकिड़ो जान, उन जान में पंहिंजो पाण मञाइणो ऐं सुठो परफॉर्म करणु हिकिड़ी वॾी ॻाल्हि हूंदी। पोइ लाड़काणे में जेको आहे सो इको साउंड जो इफ़्तिताह थियो, मूवी जो, न त फोटो निकिरंदा ड्रामनि जा, वीडियो रिकॉर्डिंग न थींदी। सही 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 सही। जंहिं ड्रामे मंज़िल जी तव्हां ॻाल्हि कई, उहो लाला जो पहिरियों ड्रामो हो। जी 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 जी। ऐं उन में साइड रोल हुयो हुनजो, पर उहो मेन विलन खां बि वधीक हुनजी परफॉर्मेंस हुई। उनजो जेको डायरेक्टर हुयो उहो मंज़ूर शहज़ाद कांदड़ो, मुंहिंजो माइट हो। स्टोरी बि उनजी, ऐं डायरेक्टर बि हुओ।
वरी उन मंज़ूर शहज़ाद खां असां 1993 में कराची में बि प्ले हिकिड़ो करायो हुयोसीं। सही सही लाला बि हुयो, मां बि उन में गॾु हुयुसि। सही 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 94 खां पोइ मां अलविदा कई हिन फील्ड खे, छो त मां अची वियुसि इंश्योरेंस जी फील्ड में, त नौकिरी बि ज़रूरी आहे फैमिली जे लाइ। त लाला जी स्टोरी ख़तमु नथी थिए। लाला सां सॼी सिंध में जाॻियासीं, सॼी सिंध जे हर शहर में। इंश्योरेंस वारा माण्हू कंहिंखे बख़्श न कंदा आहिनि, लाला खे बि चयो हूंदो तव्हां इंश्योरेंस करायो। लाला खे जॉइन लाला इंश्योरेंस वारो हाल वाल कंदो और पंहिंजी ॻाल्हि कंदो। लाला खे मां इंश्योरेंस में वठी जॉइन करायो। अच्छा, उहो मूंसां गॾु मैनेजर तो जॉइन बि कई। अच्छा, पर ज़बरदस्त। हुनखे पंहिंजी जेकी आर्ट जी कशिश हुई न, उहा छिके वई। बिल्कुलु पैसनि खे उहो न ॾिसंदो हो त यार हितां मूंखे जेको आहे ₹1 महीनो कमाइणो आहे, उहो हुनखे अहमियत ई कोन ॾींदो हो। छो त मुंहिंजो जेको असुलु हिकिड़ो रोड मैप करे छॾींदो आहे न माण्हू पंहिंजो, त मूंखे बाबा हिन फील्ड में हलणो आहे, त हुन तय करे छॾियो त मूंखे हिन में हलणो आहे। सही सही पोइ हमेशह फ़ोन करे त यार हिकिड़ो स्क्रिप्ट मूंखे तुंहिंजे लाइ मिलियो आहे, मां चयो अलाह खे मञजांइ, मुंहिंजे लाइ न वठिजांइ। सही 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 हिकिड़ो दफ़ो ड्रामो KTN जो हुयो, त हिन हिकिड़ो किरदारु हुयो हिन जो, ऐं मुंहिंजे लाइ बि हिकिड़ो कैदी जो किरदारु वरितईं। चई यार मां वाइदो कराइणो तोखां आहे, इहो कर। गाॾी मुंहिंजी हे वेठो गॾु वञी नारा जेल ते निकितासीं हैदराबाद, उते रिकॉर्डिंग हुई। ख़ैर असां उहो थी वियो, 2 ॾींहं टिकियासीं, घुमी फिरी वरी मोटी आयासीं हिते। मां चयो अब्दुल हुसैन अॻिते मूंखे न चइजांइ, 2 ॾींहं मां पंहिंजी नौकिरी खां आउट आहियां, त माना मां लास्ट कयो आहे वॾो। बस चओ त कैदी आज़ाद थी वियो आहे। हा, त माना हाणे बस वरी न कजो कैदी, मूंखे न चइजो। पर एॾो माना जॾहिं लाड़काणे खां निकिरंदो त 10 कालूं कंदो, भाऊ किथे, भाऊ किथे, भाऊ गॾु, मां अचां थो, बसि तोसां मिलंदुमि, गॾु हूंदासीं, गॾु कचहरी कंदासीं। हिकिड़ी मोहबत, छो त असां पूरी लाइफ गॾु ॾिनीसीं। सही सही जेको अदा मोहम्मद अली ड्रामे जो ॻाल्हि पियो करे न, त उहो हुयो प्यारो ॻोठ में ड्रामो। अच्छा अच्छा असांखे गॾु शाम जो 4 थिया, मूंखे चई हिकिड़ो ड्रामो आहे, अचु त हलूं। आख़िरी पैसेंजर ट्रेन निकिरी वेंदी। सही सही पुराणी ॻाल्हि आहे। उते जो पहुतासीं, उते हुनजा पंहिंजा अज़ीज़ बि हुया उते शुगर मिल में। जी साईं हुननि असांखे विहारियो, इज़त ॾिनी, मानी मानी खाराई। शाम थी ड्रामे में वियासीं त पब्लिक तमामु घणी कंधियूं पई फाड़े। मूंखे चई त बाबा हाणे ॻाल्हि इहा आहे त असां असुल दोस्तनि ॾे त हलूं, त आहे छा कहाणी। त लेडी आर्टिस्ट जेके हूंदियूं उन्हनि खे पेमेंट पहिरियों करणी हूंदी हुई। उन्हनि खे का पेमेंट न थी, उहे कार में चढ़ी दादू रवाना थी विया। हाणे ड्रामो थींदो ई कोन। अब्दुल हुसैन चयो यार हे त प्रोड्यूसर जा कम लही विया, हालांकि असुल ड्रामो इहो थी वियो। हा, तो चई त हाणे ईअं था कयूं, इनखे अहिड़े तरीक़े सां इन्हनि दोस्तनि खे एंटरटेन कयूं था। मां चयो केतिरो तूं कंदे, सॼी राति कंदे, को प्रॉब्लम थींदो? चई बसि हलूं था। स्टेज ते चढ़ियासीं, पोइ हुन माइक शुरू कई त टोटका, लतीफ़ा, भेटाई जी शाइरी, माना हर माण्हू खे उन्हनि खे मोटिवेट करण जो हिकिड़ो हुन वटि हिकिड़ो अंदाज़ हुयो। पंहिंजो करे पियो वञे माण्हुनि खे। उहे माण्हू उन वक़्तु ईअं थी विया शांत जो ॼण पब्लिक आहे ई कोन, ॿुधनि पिया। अच्छा, जॾहिं हिन माइक फिटी करे वरी जॾहिं ॿाहिरि निकितासीं, मां चयो हाणे अचु त हलूं। 5 मिंटनि में खेल इहो थियो, कुर्सी न बची, सभु माण्हू खणी विया। चवंदा हुआ असां पैसा भरियासीं। सो लाला खे वरी बि रहम आयो, चई यार हल त हलूं था हिन मस्जिद। हाणे राति जा 3 पिया थियनि। मस्जिद जे पेश इमाम खे चयोसीं यार तव्हां पंहिंजे हिन ते लाउड स्पीकर ते पढ़ो घुमायो त इहे वीचारे ग़रीब खे कुर्सियूं मोटाए ॾियनि। पोइ वरी उहो पढ़ो घुमायो। उन खां पोइ उहो बाइक ते आयो जॾहिं त घर वारनि खे त बाबा हे मस्जिद जे जेको आहे मौलवी थो चवे हाणे कुर्सियूं मोटाए ॾियूं। तक़रीबन 4-5 वॻे ताईं उहो प्रोड्यूसर वीचारो मिलियो, चई कुर्सियूं सभु मिली वियूं। त माना हिकिड़ी हमदर्दी राति असांजी त पूरी वई। ड्रामो त कोन वठोसीं, पर असां हुनजी हेल्प कईसीं। पर निकिरणु माण्हू चाहे त न बि करे सघे, पर कंहिंजी शख़्सियत जे करे भलो थी वञे। त माशाल्लाह झर जंग में धाड़ेलनि जो बि दौर तमामु वॾो हुयो। पन्नो आकिल खां हेठि हिकिड़ो दोस्त हिन जा स्टेज ड्रामो कनि पिया। मां हुयुसि, हिकिड़ो असांजो दोस्त हो मंगण साहब, मशहूरु शख़्सियत वॾेरो हुयो। उहो असांजे अब्दुल हुसैन जी मोहबत में माना उहो असां सां गॾु हलंदो हुयो, जिथे के प्रोग्राम थींदा। आर्ट लवर माण्हू हुयो उहो, माशाल्लाह आर्टिस्ट हुयो ऐं हुनजो हिकिड़ो प्रोग्राम रेडियो पाकिस्तान लाड़काणे ते हलंदो हुयो। अच्छा अच्छा, जीअं तव्हां पुराणो तव्हां फतेह खान जी कचहरी, अहिड़े तरीक़े जो हिकिड़ो प्रोग्राम हुनजो हलंदो। पोइ उहो असां सां गॾु स्टेज ड्रामो ॾिसण लाइ
निकितो उमिरि हुनजी असां सभिनि खां वॾी हाणे त अलाह साईं जन्नत नसीब करे उहे बि छॾे आया मोहतरम गुलाम मोहम्मद मंगण साहब अच्छा अच्छा त उते जॾहिं मानी जो टाइम थियो त उहे धाड़ियल बि गॾु मानी पिया खाइनि अब्दुल हुसैन सां ॿिया माना हुनजे अब्दुल हुसैन जे मोहबत जे करे उहो आया जंग झर जंग मां त इन जो ड्रामो ॾिसणो आहे त उहो मानी पिया खाइनि गॾु त पोइ उते हुननि त पाण खे साइलेंट रखियो पर कंहिं ॻाल्हि कई त भाई इहे धाड़ियल हुआ जेके माना ईअं खणी चऊं त धाड़ियल जेकी धाड़ा था हणनि उन्हनि जी दिलनि ते बि धाड़ा सारे था पिया आहिनि त उहो जॾहिं साईं मंगण साहब ॿुधो त चए यार तव्हां चरिया थिया हेॾे वठी आया आहियो साईं ख़ैरु आहे अब्दुल हुसैन जा दोस्त सही सही अच्छा दादा अली शर मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जी मूंखे ॿुधाइजो जवाबु ॾिजो त इन्हनि जो नालो त अब्दुल हुसैन सारियो हुयो पर इन्हनि खे लाला लाला छो चवंदा लाला त मतिलबु हिकिड़ी पठान जी कास्ट हूंदी आहे पठान खे चवंदा आहिनि शौक़ सां असुल में बिल्कुलु तव्हां सही चयो हे नंढड़े लाइ सफ़ा कलर जो ॻाढ़ो कलर हूंदो हुउसि हा असांजे वालिद साहब माशाल्लाह ईअं ई हूंदो रतूबत में तमामु ॻाढ़े कलर जो माना ईअं खणी चऊं त कॾहिं कॾहिं रंग अहिड़ो अछो हूंदो आहे ॻाढ़ो माण्हू हूंदो आहे चवंदा यार सफ़ा पठान पठान हिनखे ॿिए पोइ नंढड़े लाइ पोइ नज़र खूं असांजी अमड़ हिनखे कारा कपिड़ा पहिरियां हाणे आहे कारा पाराईंदी हुई पोइ हिकु सुहिणो भूरो वरी जो कारा कलर त हे ईअं ई लॻंदो पोइ असांजे पाड़े वारियूं औरतूं या आहियो हिनखे उहो पठान पठान चवंदियूं हे त नंढड़ो त जहिड़ो पठान छो पठाणनि जो कलर थोरो फेर आहे ओॾे थधि वधीक आहे हाणे ईअं कोन्हे को पठान असांखां सिंधियुनि खां सुहिणा कोन्हनि वजन में हर शइ में फ्यूचर जेके आहिनि सिंधी माण्हू जा वधीक आहिनि बिनस्बत मुंहिंजे ख़्याल में केतिरी क़ौमुनि खां पर कलर में हो ओॾहें जो थधि घणी आहे पोइ ॻाढ़ो त पठान पठान पोइ उनजे करे हिनखे नंढे लाल पोइ वरी पठान मूं थोरो चङो थियो त वरी लाला लाला छो जो हा पोइ लाला लाला त इहो वरी यको कंटिन्यू हिनजे नाले सां ई पोइ थी वियो पोइ आख़िर ताईं वेंदे मूंखे लॻो त इन में का लॉजिक ज़रूरु हूंदी लाला लाला हिननि बि जेतिरो दफ़ो ज़िक्र कयो लाला जी कॉल आई लाला मूंखे बार बार फ़ोन कनि पिया सही सही के भी साहब तव्हां वाला बल्कि घर में भी असां लाला ही चवंदा हुआसीं जी शहनशाह बिन जो नालो हुयो अच्छा अच्छा बाडर शहर में शहनशाह अब्बास वॾो आर्टिस्ट हुयो जी जी उनजी एक्टिंग बि अब्दुल हुसैन जी एक्टिंग जे बराबरि हुयो मशहूरु एॾो आर्टिस्ट सही जॾहिं शहनशाह जो तख़ल्लुस हुन ते पियो त हू कुझु अरसे खां पोइ वफ़ात करे ऐं अब्दुल हुसैन पाण उन जो ज़िक्र हमेशह कंदो यार बहितरीनु आर्टिस्ट हो बहितरीनु आर्टिस्ट कमाल जो आर्टिस्ट हो साईं पाण ॾिसंदासीं पत्थर दुनिया हुन में रुस्तम खान जो किरदारु अदा कंदो बीमार थियो त वरी अकबर शाह जो किरदारु अदा कयो पर हिन जी कमी महसूस थी के भी साहब तव्हां कीअं हिन सां रहियो कचहरी थी महफ़िलूं मचियूं केतिरा ड्रामा तव्हां गॾु कया केतिरो कमु कयो न कयो अब्दुल हुसैन सारे सां ईअं करे सम्झो त मुंहिंजा 3 रिश्ता हुया अच्छा हिकिड़ो दोस्त जो ॿियो खणी चऊं त शागिर्दीअ जो ऐं टियों रिश्तो हुयो पीरी मुरीदीअ जो त पीर भाई बि हुयासीं ऐं हिन दुनिया में जा शोबिस जे हवाले सां जेकॾहिं असांखे मुतारिफ़ करायो या सेखारियो घणो उहो अब्दुल हुसैन सारियो ई हुयो ऐं मां त ईअं चवंदो आहियां त मां वॾो ख़ुशनसीबु आहियां जो अब्दुल हुसैन सारे सां मुंहिंजी सॼी सिंध खे ख़बर आहे त केतिरी मुहबत आहे बाडर खां वठी लाड़काणे ताईं ऐं कुझु अहिड़ियूं यादूं बि आहिनि जेके किन दोस्तनि खे ख़बर हूंदियूं आहिनि किन खे न हूंदियूं आहिनि मुंहिंजी नज़र में अब्दुल हुसैन जे अंदर में अलाह सां हिकिड़ी मोहबत हर माण्हू न हूंदी आहे दुनिया तां घुमो लफ़्ज़ तव्हांखे मिठा मिलंदा सही मिठास न मिलंदी जो चइजे यार कंहिं लफ़्ज़ चयो इहो दिलि खे लॻो पोइ मुंहिंजी नज़र में ईअं हूंदो आहे त अब्दुल हुसैन हर वक़्तु ॼण असां सां गॾु हूंदो आहे राति वेठा हुआसीं मुंहिंजो यार महसूसु ई न थियो त असां सां ॼण न आहे को बि कमु कयूं था हुनखे यादि कयूं था हुन खां दुआ बि वठूं था मां ख़ासि करे पाण जॾहिं का सीरियल कयां सही सही को प्ले कयां मां हिकिड़ी हुन सां दिलि लॻी तव्हांजी कॾहिं हुन सां तव्हां शूट वग़ैरह कई कॾहिं कमु कयो जी बिना लाड़काणे में इंतज़ार जा स्टार्ट कयोसीं सभु आर्टिस्टनि खे उन में इंकना वियासीं नओं चैनल आयो मां जो भाऊ तूं छो नथो अचे मूंखे चई मां पोइ एॾो हल्को आहियां जो तूं फ़ोन करे मां अचां मां जो भाऊ ईअं न कर चई बाबा डायरेक्टर बि अचे तूं बि अचु
मूंखे अॻ में कहाणी ॿुधायो। तव्हां ॻाल्हि इंतज़ार ॻाल्हि जी कई आहे त पोइ वरी हाणे इंतज़ार करिणो पवंदो तव्हांखे पंहिंजी गुफ़्तगू कंप्लीट करण लाइ साईअ जो वक़्तु थियो आहे। जी नाज़रीन, हितां गुफ़्तगू असां पंहिंजी ज़रूरु यकीनन कंटिन्यू कंदासीं। ॻाल्हियूं इलाही इंट्रस्टिंग हली रहियूं आहिनि ऐं ॻाल्हियुनि जे दौरान ख़बर ई कोन थी पए कि ब्रेक वठिणो आहे, असांखे गाना बि ॿुधणा आहिनि। ख़ैर हलंदासीं हिकिड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। तव्हां असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, गुफ़्तगू करे सघो था। कमर्शियल ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं। असां सां गॾु रहिजो। सलाम से मुझे सिंध के सलाम सलाम सुन, शहानी है हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। जी वरी मोटी आयासीं पाण सदफ। बिल्कुलु तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर भली कारती कयां। सिंध टीवी जे ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में ख़ूबसूरत कचेरी बि हली रही आहे, असांजी गुफ़्तगू बि हली रही आहे, ॻाल्हियूं इलाही सुठियूं थी रहियूं आहिनि, सवालात बि थी रहिया आहिनि, जवाब बि असांखे सुठा मिलनि था। पर ये गुफ्तगू थोड़ी संजीदा भी थी वञे, थोड़ी फ़नी भी है। फ़नी भी तव्हां सां ज़िक्र ज़रूर शेयर कंदासीं। उन खां पहिरियां ॿुधंदासीं हिकिड़ो ख़ूबसूरत ट्रैक जीअं तव्हां भी एंजॉय कयो ऐं असां भी पंहिंजे मूड खे थोड़ो अञा हैप्पी कयूं, अञा उनखे एंजॉय कयूं। छो जो चवंदा आहिनि मौसीक़ी असांजी सिहत जी ग़िज़ा आहे, असांजी रूह जी ग़िज़ा आहे। बिल्कुलु बिल्कुलु। त थोड़ी मां त रुगो मौसीक़ी तो ॿुधां, ॿी का ग़िज़ा आहे इन करे सनड़ो थी वियो तव्हांजे लाइ तव्हां ई सही आहियो, स्मार्ट ईअं। सो बहरहाल लाला अब्दुल हुसैन सारियो साहिब खे पाण सारियूं पिया, क़दावर शख़्सियत, वॾो अदाकार, वॾो माण्हू ऐं नफ़ीस तबियत हुनजी ऐं ख़ासि तौर ते हुनजा जेकी कम आहिनि या हुनजो जेको ज़िक्र ख़ैर आहे उहो ॾाढे सुठे नमूने सां थिए थो, त इन जो मतिलबु इहो आहे त सुठो शख़्स हुयो। सो कचहरीअ जे विच में जेके न वक़्त खां पहिरियां विछड़जी वेंदा आहिनि, उन्हनि जो अफ़सोस हमेशह ज़िंदगी में रहिजी वेंदो आहे। सो इन करे वॾा वरी चवंदा आहिनि त अॻे बि चङनि माण्हुनि जी ज़रूरत आहे। सो अलाह ख़ैर करे, तव्हां बि ॾाढा चङा आहियो, अलाह ख़ैर करे। सो तनवीर साहिब असां सां गॾु आहे, उहो बि खिले पियो, मुरके पियो मुंहिंजी ॻाल्हि ते। सो मुर्क ज़रूरी आहे प्रोग्राम में ऐं तनवीर साईं खे ॿुधूं था। वाह वाह कजो साईं, वाह वाह कजो। अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा, इहो तोखे जुगाए यार नथो। अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा, इहो तोखे जुगाए यार नथो। वेठो आ विसारे मुंहिंजी वफ़ा, इहो तोखे जुगाए यार नथो। अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा, इहो तोखे जुगाए यार नथो। सड़े मां वेही किथे क्या तो जी गिला, मौला सो मुंहिंजी ज़बान सड़े। घर घर थो करी तूं मुंहिंजी गिला, इहो तोखे जुगाए यार नथो। घर घर थो करी तूं मुंहिंजी गिला, इहो तोखे जुगाए यार नथो। अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा, इहो तोखे जुगाए यार नथो। ॾई हिक ॻाल्हि ते वेही तूं खणी
गंढ ॾेई हिक ॻाल्हि ते वेही तूं खणिए ॾोहुल न गामो कर माण्हू था थियनि मुंहिंजे दर ते कठा इहो तोखे जुगाए यार नथो माण्हू था थियनि मुंहिंजे दर ते कठा इहो तोखे जुगाए यार नथो अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा इहो तोखे जुगाए यार नथो जावेद वॾाई एॾी न कर आयूं बेख़ुदा जा यार हलकियल जावेद वॾाई एॾी न कर खोसाऊं ख़ुदा जा ॿई हलकियल तूं बणिजी वेठो आई ख़ुदा इहो तोखे जुगाए यार नथो तूं बणिजी वेठो आई ख़ुदा इहो तोखे जुगाए यार नथो अॼुकल्ह थो रही तूं मूंखां ख़फ़ा इहो तोखे जुगाए यार नथो वेठो विसारे मुंहिंजी वफ़ा इहो तोखे जुगाए यार नथो इहो तोखे जुगाए यार नथो तनवीर साईं वाह वाह सो हिन खां पहिरियां जो कचहरी ॿिए रुख ॾे वञे पाण जेको आहे सो साईं केबी साहिब जी ॻाल्हि खे पूरो कयूं हा मां उन्हनि जी तरफ़ ई अचां पई शूटिंग असां एक्टिंग जे हवाले सां ॻाल्हायूं पिया शूट जे हवाले सां त देर सवेर जो अचणु वञणु या हुनजे एक्ट जे बारे में तव्हांखे उन्हनि कॉल कई त मां एतिरो हल्को माण्हू न आहियां पहिरियों डायरेक्टर अचे राइटर अचे जी तव्हांखे असां यादि ॾियारीसीं तो कंटिन्यू पोइ असां ॻोठ वियासीं अयूब साहिब ऐं तमामु सुठी हुन जेका हिकिड़ी रीत सिंधियुनि जी थींदी आहे अयूब साहिब बार्डर में आयो पोइ करेक्टर जेॾीमहिल मेन हिकु हिकु किस्त जो हूंदो इंतज़ारगाह जो पोइ सॼा असां लाले ते फोकस कयोसीं चई यार चैनल त आहे पर ईअं चैनल त कीअं वञिजे घटि में घटि पंहिंजी सुञाणप त हुजे न हाणे भरमार लॻी पई आहे हर कोई जेको आहे पंहिंजे मुंहुं पाण लॻो पियो आहे पर घटि में घटि जेका सॼी ज़िंदगी ॾिनी आहे इन जे करे कोन ॾिनी आहे माना जेको आहे जी जी सही उहो ई ड्रामो इंतज़ारगाह उन में मूं एक्ट बि कयो ऐं असिस्ट बि कयो अयूब सां मूंखे ॾिसी स्टेज ते उहे चमाट मूंखे रियल हणंदो हो मूंखे चइण असिस्टेंट बि आहीं वठी बि तूं आयो चमाट बि लॻी पई आहे पोइ मां चवंदुमि उस्ताद आहे तोखे अयूब साहिब खे असां न ॿुधायोसीं रिकॉर्ड जो माशाल्लाह कद बुत तव्हां ॾिठो हूंदो जेकॾहिं स्पीड सां हुन चंबो लॻे त कहिड़ी हालत हूंदी माण्हू लॻे थो चंबो जो असर अञा लॻे जी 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 हिकिड़ो पासो तव्हांजो थोरो सुजियल आहे मज़ाक ॿुधो सर जीअं उहो शॉर्ट रिकॉर्ड थियो त ओरिजिनल मूंखे चमाट ॾेई उस्ताद सीन पूरो थियो अयूब साहिब मूंखे चई यार तो त मूंखे ॿुधायो कोन ॿियनि खे त न हणाईंदो आहे पाण छो हणाई थी मां इन करे हणाई आहे त उस्ताद आहे मुंहिंजो सही हिन जो जेको लॻण आहे उहो मुंहिंजे लाइ अहमियत रखे थो सही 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 ईअं उहो ड्रामो ऑनियर थियो हर ड्रामे सीरियल में सही असांखे लाला खपे लाला खपे सही सही पोइ आस्ते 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 लाला अब्दुल हुसैन साहिब में हिकिड़ी ॻाल्हि हूंदी त हू जेॾीमहिल करेक्टर कंदो हुयो अगरि माना करेक्टर सॼे खे या त राइटर खां पुछंदो त हिन में आहे छा छो त हुन में परफॉर्मेंस मार्जन हिते एक्टर घणा आहिनि पर
एक्टर थियणु हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे मुंहिंजी नज़र में, तमामु वॾी ॻाल्हि आहे। छो त एक्टर उहो आहे जेको रियल हर शइ करे, मज़ाक़ में हणोसि त मज़ाक़ में हुजे, सीरियस में हणोसि सीरियस में हुजे, विलियन में खणी वञोसि विलियन में हुजे। उहा शइ असांजे गुलाब चाटे साहब में तमामु घणी हुई सिंध जे हवाले सां। अलाह साईं हयाती ॾे सलाहुद्दीन तुंहिंजो साहिबु। ऐं सलाहुद्दीन तुंहिंजो साहिबु चवंदो जॾहिं मां सारे जे साम्हूं ईंदुमि त मूंखे महसूसु थींदो त कंहिं एक्टर जे साम्हूं आहियां मूंखे बाक़ाइदे जी इहा हक़ीक़त आहे। त सारे साहिब में इहा शइ हूंदी त जेको करेक्टर कंदो हुयो उन में ज़िम थी वेंदो हुयो। भली ॻाल्हि आहे, इहा भली ॻाल्हि आहे, एक्टर जे लाइ इहा भली ॻाल्हि। जी अली शेर साहिबु तव्हांजो त माशाल्लाह भाउ हुयो त माण्हू तव्हांखे जिते तव्हांजी जॉब आहे बैंक में ॿुधायो जॉब आहे तव्हांजी, त माण्हू तव्हांखे चवंदा हूंदा साईं वाह वाह सारे साहिब या तव्हां ॿाहिरि आहियो, त कॾहिं कॾहिं वरी भाउरनि सां माण्हू सेल्फी कढंदा आहिनि। कॾहिं ईअं प्राउड फील थियो त मूंखे मुंहिंजे भाउ जे नाले सां मूंखे सुञाणो, तव्हांजो पंहिंजो को नालो मान मर्तबो नौकिरी, पर वरी माण्हू तव्हांखे सुञाणनि सारे साहिब जे करे, त लाला जो भाउ अथव इहो, इहा बि हिकिड़ी पंहिंजी जॻह ते अहमियत वारी ॻाल्हि आहे। ऐं ईअं मूंसां रुगो सिर्फ़ु जिथे मां जॉब थो कयां उते न पर पूरी सिंध में दोस्त दावतुनि ते इन्हनि ते के यूनिवर्सिटी जा दोस्त आहिनि के डिपार्टमेंटली दोस्त आहिनि वेंदा आहियूं, पर वाक़ई उते बि मूंखे अब्दुल हुसैन जे नाले सां सुञातो वेंदो आहे। जेके ॿिया माण्हू जेके मूंखे न सुञाणंदा आहिनि चहिरे सां फेस रीडिंग ते अची ॿुधायो पुछंदा आहिनि त तव्हां अब्दुल हुसैन जा भाइर आहियो या अब्दुल हुसैन तव्हांजो भाउ हुयो। कॾहिं बि मूंखे ई न चओ त तव्हांजे करे मिसाल जीअं अब्दुल हुसैन जॾहिं उहो ज़िंदा हूंदो न तॾहिं बि ईअं थींदो हुयो। उन टाइम में बि जॾहिं मां किथे बि वेंदो हुयुसि त मूंखे अब्दुल हुसैन जे नाले सां ई सुञातो वेंदो। हाणे त उहो हिन दुनिया में कोन्हे को, अलाह जन्नत नसीब कंदो, पर अञा ताईं मां हुन जे ई नाले सां सुञातो वेंदो। ऐं जिथे मुंहिंजी पोस्टिंग थींदी आहे त उते ईअं ई माण्हू चवंदा आहिनि त अब्दुल हुसैन जो भाउ हिते पोस्ट थी आहे। या वरी तव्हां ज़ात सारे वात ज़रूरु माण्हू पुछा कंदा हूंदा तव्हां साईं अब्दुल हुसैन तव्हांजो छा थिए। या कंहिंखे ॿुधाइबो आहे त अदा किथे वेठा आहियो बाड्र अदा जे तव्हांजो अब्दुल हुसैन सारियो आहे, उहो त मुंहिंजो भाउ हुयो। सही सही। अच्छा अदा मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जो जवाबु ॾिजो त जीअं असगर अली साहिबु हाणे मूंखे ॿुधायो त हुनजी पहिरियों नेवी में बि जॉब हुई, पर मां सम्झां थी उन वक़्तु जेकॾहिं नेवी में फ़ौज में रेंजर्स में कंहिंखे जॉब मिली वञे त माना इहा त नामुमकिन ॻाल्हि आहे, पर इहा इलाही वॾी ॻाल्हि हूंदी मां सम्झां थी। त हुननि छो नेवी जी जॉब छॾी? अदी असुल में हुन जी जेका फ़न सां मुहबत हुई, हुन फ़न खे पंहिंजे औलाद वांगुरु पालियो हुयो, उहो इन्हनि ॻाल्हियुनि खां घणो मथां हुयो ऐं उनखे ईअं ई थियो। उन टाइम में बि हुनजी उते फ़न सां मुहबत जे करे उते उन्हनि कोन सठुसि, उन्हनि उते पोइ उतां छॾे आयो। पर तव्हांखे मां हिकिड़ी ॿ ॻाल्हियूं ॿुधाईंदुसि हिन जे जॉब जूं। हिकिड़े दफ़े असांखे सीट मिली तॾहिं मरहूम हाजी गुलाम हुसैन उनड़ साहिब जन MPA हूंदा तालके ॾोकरी जा, तॾहिं उन टाइम में MPA साहिबान खे ॾिनियूं वेंदियूं सीटूं, असांखे कोटा ॾिननि। उन्हनि असांखे हिकिड़ी कोटा ASI जी ॾिनी। मां अब्दुल उनजो सिर्फ़ु इंटरव्यू थियणो कराची में, मां हिनखे ॿुधायो मां बाबा तव्हांजो फलाणी तारीख़ ते इंटरव्यू कॉल आहे, उहो सिर्फ़ु इंटरव्यू में वञी वेहिजो, बाक़ी असांजी जेका सीट हर शइ मसालो मसाले जो उते इंटर थियणो आहे। जॾहिं मां उन ॾींहुं टेलीफोन कई त कंफर्म कयां त मूंखे ख़बर पई त हे पन्नो आकिल में शूटिंग पई थी हलेसि उते आहे। अड़े बाबा हुते नौकरी लॻी पई आहे, कमु तुंहिंजो रेडी हिकिड़ो दफ़ो इहो इन सरत हिन जी उहा मिस थी वई त वरी जॾहिं ॿीहर इंटरव्यू थिए, हिन हिकिड़े जे करे त इंटरव्यू न थींदो न, हिकु दफ़ो ईअं थियो। ॿियो दफ़ो वरी असांजी मैडम हमीदा खोड़ो खां असां सीट वरितीसीं केन इंस्पेक्टर शुगर मिल प्यारो ॻोठ में। तॾहिं बि कुदरती ईअं ई थियो। त जॾहिं हिन जो इंटरव्यू हुयो उन ॾींहुं मां जॾहिं जांचा कई त ख़बर पई त घोटकी खां पर ओबावड़ो अलाए किथे उते पई शूटिंग हलेसि। पोइ मां चयो त हे फन खे कोन थो छॾे सघे, हो त हुन में नौकिरी हुनजी फोर्स जी हुई, पर हे त सुठियूं अॼु किथे पर हिन माण्हूअ जो सिविल जॉब में नथो करे सघे। हिन पंहिंजे फन सां जेको आहे सो जीअं माउ पंहिंजे औलाद खे पाले, हिन पंहिंजे फन खे ईअं ई पाले। लाड़काणे में तव्हांजी बैठक हुई, उते हिकिड़ी बस अची बीठी हुई जंहिं मां जानी सभु लथा फोटूअ जे लाइ, इहो त किसो ॿुधायो। बाड्रे में थियो असांजी बैठक, पंहिंजा ज़ाती दुकान बाड्रे में, उते वेहण जो असांजो उते हूंदो अब्दुल हुसैन मां या ॿिया दोस्त। शाम जे टाइम तक़रीबन असांजी कचहरी थींदी, 10, 15, 20, 50 जेतिरा बि माण्हू उते कुर्सियूं हूंदियूं, कुझु होटल पासे में हूंदो हो, उते असां वेठा हुयासीं त ईअं कंदे हिकिड़ी बस अचे बीठी, छो त क्रॉसिंग में उन्हनि खे उहो बस वारनि हिनखे लाला खे ॾिसी वरितो। उते बस साम्हूं असांजे बीही रही, उहे माण्हू लहण शुरू थिया त फोटू असां कढायूं। हलंदे हलंदे तव्हांखे तजब जी ॻाल्हि ॿुधायां त सिर्फ़ु घोट ऐं कुंवार रहिया वञी, सॼी बस लही आई।
असांजो कुंवार घोट आहिनि इहे त हाणे कीअं वेठा आहिनि त मिंट अध खां पोइ ॾिठो थी त उन्हनि ॿिनि मां बि घोट लही आयो चई मुंहिंजी कुंवार ज़िद कयो आहे त मां लाला सां फोटो कढायां। अड़े बाबा असां चयो यार ईअं न कयो, ईअं न त वरी कोई झगड़ो थी पियो। पर पोइ बस वारनि जो न बसि पोइ नेठि कुंवार लही आई, कुंवार बि उते बाज़ार जा माण्हू ॿई पासा भेजी विया उनखे फोटू लाला सां एतिरो जेको आहे पोइ सम्झो थी त माण्हू केतिरो चाहिनि था लाला खे, केतिरी हिन सां मोहबत कंदा। हेर वो फन सां मोहबत नथो करे पर माण्हू बि हिन सां ओतिरी मोहबत मोट ॾियनि था पिया। सही सही सही। भला कैंसर जी ख़बर कीअं पई? को ईअं कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे जो माण्हू चाहे चङो भलो हूंदो आहे पोइ का अहिड़ी कैंप वग़ैरह लॻियल हूंदी आहे, माण्हू टेस्ट कराईंदो आहे हल बाबा बीमारी, पर उहा टेस्ट बि छो कराइणी पई? मतिलबु त फील कीअं थियो? तबियत सही न हूंदी हुई? असल में हिनजी थर में शूटिंग हलंदड़ हुई। अच्छा। उते हिनखे शूटिंग दौरान को नांग खणो, नांग जेके डॉक्टर जे बकौल सिम्टम्स जेके ज़ाहिर थिया उहे उते हिनखे नांग ॾंगोयो हुयो। उते हिन दवाऊं दवाऊं त करायूं हुयूं, पोइ मुमकिन आहे उनजो असरु रहिजी वियो या को ॿियो हुयो, बहरहाल ख़ुदा बहितर थो ॼाणे अंदरूं। पोइ हे हिन शूटिंग दौरान हिनखे ओचितो वरी हैदराबाद में सूरु पियो, हे ॻोठु आयो पर सूरु हिनखे लाड़काणे मां दवाऊं किथे पई थिए उन्हनि खे? जी तकलीफ़ सूरु किथे किथे? हा पेट में। हा। पोइ वरी असां हिनखे उते जो न जो फ़ाइदो पियुसि, पोइ वरी असांखे इहा ख़बर न हुई, असां खणी आयासीं हैदराबाद मां ई खणी आयो असां। डॉक्टर अलफ बचायो मेमन साहब आहे राजपूताना हॉस्पिटल जे भरिसां मेमन हॉस्पिटल उन में। सही सही। पोइ उन ॾिसी असांखे चयो त हिन जूं को ॻोढ़ी आहे हिनखे तव्हां इसरा हॉस्पिटल खणी वञो। पोइ उते खणी वियासीं, तंहिं त उन टाइम ताईं बि असांखे ख़बर न हुई। पोइ उते हुननि डॉक्टर हुयो डॉक्टर प्रोफेसर हुसैन लिगारी साहब जन, उहो मशहूरु डॉक्टर आहे हैदराबाद जो वॾे में वॾो डॉक्टर। पोइ उन हिन जो ऑपरेशन कयो ऐं उहा टेस्ट बायोप्सी जे लाइ मोकिलियईं कराची। जॾहिं रिपोर्ट उहा आई त उन ॿुधायो त कैंसर अची वियो। पोइ असां उनखे हिते आंदोसीं कराची में, वरी ॿियो ॿीहर ऑपरेशन, छो जो डॉक्टर ॿुधायो हुसैन लिगारी साहब त हिनखे हिकिड़ी अञा ज़री ॻोढ़ी रहिजे थी जेका मूंखे कंफर्म न हो त कैंसर आहे, न त मां उहा बि कढी छॾियां, पर थोरो अंदरि पासे ते हुई। मां चयो मता का रग टुकिजी पए, मां छॾी आहे, जेकॾहिं इलाज ते न छॾे त उनजो ऑपरेशन कराइजो। पोइ हिते इन में असांजो डॉक्टर हुयो सिंधी डॉक्टर आहे हिन में हुयो अनकिल श्रेया हॉस्पिटल में, मशहूरु अॼु ताईं बि मशहूरु फारे में ऑपरेशन। तव्हां नालो यादि कयो भला, नाले जो ख़ैरु आहे, जेकॾहिं यादि नथो थिए त पाण नंढड़ी साई था वठूं। जी नाज़रीन, बिल्कुलु गुफ़्तगू इलाही संजीदा हली रही आहे। तव्हां असांजे प्रोग्राम में कॉल करे शामिल बि थी सघो था। हलंदासीं हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जे तरफ़। ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचूं, असां सां गॾु रहिजो। सलाम मुझे सिंध के सलाम सलाम सुन, शहानी है हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। जी सलाम सिंध में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार। रोज़ानो असां जी जल अख़बार पढ़ंदा आहियूं। कराची दरबार सखर मां हिकु ई वक़्तु शाया थींदी आहे अख़बार, ऐं अॼु इन अख़बार में जेको लिखियलु आहे उहे ख़बरूं पढ़ण खां पहिरियों तव्हांखे ॿुधायां थो। अॼु ख़मीस जो ॾींहुं आहे 17 सेप्टेम्बर 2020 मुताबिक़ 28 मुहर्रम अल हराम। 8 सिफ़ा इन अख़बार जा हूंदा आहिनि। क़ीमत इन अख़बार जी 20 रुपया आहे। जेका लीड ख़बर आहे अॼोकी अख़बार में, अख़बार ॿुधाए थी त अपोज़िशन मां करप्शन खां सवाइ हर मामले ते सहकार करण लाइ तयारु आहियूं। वज़ीर आज़म साहब जो इहो चवणु आहे। ऐं लाहौर हाई कोर्ट तरफ़ां राति जो सीनियर ऑफिसर जी ज़िलई सतह ते गश्त जो हुकुम ॾिनो वियो आहे। ऐं डॉक्टर महाशाह जे वालिद क़ब्र कुशाई लाइ दरख़्वास्त दाख़िल करे छॾी आहे। महाशाह जी क़ब्र कुशाई ख़ातिर मेडिकल बोर्ड जोड़ण लाइ अदालत में दरख़्वास्त दाख़िल। ऐं ॾुख जी ख़बर इहा आहे त अलाए जे केॾांहुं वई आहे इंसानियत, अलाए जे केॾांहुं वियो आहे माण्हू, पोइ अलाए छो असीं एॾा बेहस थी विया आहियूं। ॾुख वारी ख़बर तव्हांखे पोइ ॿुधायां थो त टंडे मोहम्मद ख़ान वेठो नाफ़रमान पुट मथे ते पथर हणी अमड़ खे क़तल करे छॾियो। हीअ आख़िरी माना वक़्त जूं निशानियूं आहिनि ॼण त। अलाह साईं ख़ैरु करे। सो कराचीअ जूं ख़बरूं कुझु हिन में आहिनि। ऐं जेका लीड ख़बर आहे, सुपर लीड जेका ख़बर आहे उहा आहे त फाइन आर ओ नाहे घुरियो, नेब खे मुंहुं ॾियूं पिया, स्पीकर रेड लाइन पार कई, हुकूमत जो फ़ैसिलो APC में कबो, अपोज़िशन इहो चवे पई। ऐं गॾोगॾु शोबिज़ जूं ख़बरूं बि अॼोकी अख़बार में आहिनि। ऐं अनोशी अशरफ चवे पई त मूंखे बि जिनसी तौरु हिरासां कयो वियो, हिकु भेरो बाज़ारि वञिणो पियो, पाण खे ढकियो पियो ऐं मेकअप बि न कयो, तंहिं हूंदे बि कुझु शाहींग माण्हू मूंखे तकींदा रहिया।
सो इहो वाक़ियो जेको लाहौर में थियो आहे मोटरवे ते, उन खां पोइ वरी अहिड़े क़िस्म जूं ख़बरूं अचनि थियूं। कलो के प्रोग्राम जी ख़बर असांजे अॼोकी अख़बार में आहे। माशाल्लाह तव्हांजो ख़ूबसूरत फ़ोटो बि लॻियल आहे, मुंहिंजो बि हुन में आहे फ़ोटो। ऐं कल्ह जेको प्रोग्राम कयो हुयोसीं अज़हर जो के साहिब इहा रिपोर्ट ॾिनी आहे अॼोकी जीजल अख़बार में। ऐं इन खां सवाइ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त क़दावर शख़्सियत वॾे अदाकार ऐं सुठे सदाकार असांजे प्यारे अब्दुल हुसैन सारे साहिब जी अॼु सालगिरह जो ॾींहुं आहे ऐं असां हुनजे यादि में ख़ासि प्रोग्राम तरतीब ॾिनो आहे। हुनजो भाउ, हुनजो मारूट, हुनजा दोस्त असां सां गॾु आहिनि। सो सालगिरह जो केक बि अची वियो आहे, केक बि थोरी देरि में असां कटींदासीं। बिल्कुलु हिकिड़ो सुवाल तव्हां कयो त वरी हिकिड़ो सुवाल मां कयां, हुन खां पोइ वरी केक कटियूं। जी अदा मुंहिंजी हिकिड़ो तव्हांखां सवाल इहो, अदा असांजे लाइ छा छॾे वियो? पंहिंजी फैमिली हुननि जी आहे, ॿार बचड़ा आहिनि? यादूं त आहिनि ई सही, पर इन खां सवाइ हुनजी मीरास, तोहफ़ो अहिड़ो, हुनजी औलाद किथे आहे, कहिड़ी पोज़ीशन में आहे, छा करे पई? हिकिड़ी बेवा छॾी अथई, 3 ॿार, 2 नियाणियूं, हिकिड़ो पुटु। माशाअल्लाह। हिकिड़ी वॾी नियाणी जेका आहे उहा IB सखर में लास्ट ईयर में MBA में स्टूडेंट्स आहे। अच्छा अच्छा। ऐं पुटु 3rd ईयर में अथसि क़ाइदे अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटी नवाब शाह में, उहो 3rd ईयर में आहे। ऐं ॿी नंढड़ी जेका आख़िरी अथसि उहा हिन साल दुआ कजो मेडिकल जे लाइ एंट्री टेस्ट ॾींदी, ऐं हिन जो जेको फर्ज़ंद आहे हिकिड़ो अथसि बि, हिकिड़ो ई अलाह हयाती ॾींदुसि, कामयाबी ॾींदुसि। उहो हिन साल माशाअल्लाह सिलेक्शन हुनजी थी वई आहे बास्केटबॉल जो रांदीगर आहे, पाकिस्तान लेवल ते खेॾंदो ऑलरेडी। हिन साल नेशनल गेम्स वारनि उनखे जेको आहे सिलेक्ट कयो आहे वर्ल्ड कप 2020 जे लाइ, जेको ऑस्ट्रेलिया में थियणो हुयो हिन ई महीने में, पर उहो मुलतवी थियल आहे, नई डेट अञा न मिली आहे। पर पाकिस्तान लेवल ते जेका वर्ल्ड कप आहे पाकिस्तान जे तरफ़ां ओॾांहुं खेॾणु वेंदो। इहा जेका ख़ुशीअ जी ख़बर आहे, दुआ कजोसि त मरहूम जे रूह खे बि या ख़ुशी महसूस थींदी त हुनजो पुटु वर्ल्ड लेवल ते गेम खेॾंदो। माशाअल्लाह माशाअल्लाह, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अॼु माशाअल्लाह 52 सालगिरह आहे हुसैन सारे साहिब जी, जेकॾहिं असां सां गॾु हुजे हा त 52 सालनि जो हुजे हा। सो कीअं ज़िंदगीअ में सालगिरहूं कीअं मल्हाईंदा हुयो? अॼु त पाण मल्हायूं पिया, सेलिब्रेट कयूं पिया। हुनजूं मुख़्तलिफ़ केतिरियूं त सालगिरहूं हुनजूं प्रोग्राम मल्हायूं जिथे MP मिनिस्टर बि असां आयासीं हिन जे सालगिरहनि ते। हा, असांजा तालके जा मौज़िज़ीन हुया, उनड़ साहिबान, उहे वक़्तु पंहिंजे सां 3 भाइर मुख़्तलिफ़ टाइमनि ते मिनिस्टर रहिया आहिनि, उन्हनि खे दावतूं ॾींदा हुआसीं, या ॿिया असांजा MP साहिबान उन्हनि कॾहिं उन्हनि खे कॾहिं कॾहिं त वरी सफ़ा सादगी सां बि मल्हाईसीं, कुझु वक़्तु हालात जे हिसाब सां, या कॾहिं अहिड़ियूं नाचाकायूं थींदियूं, पेचीदगियूं थींदियूं त वरी पोइ थोरे नंढड़े पैमाने ते बि मुख़्तलिफ़ ख़ुशियुनि जा हुया सिलसिला पे मल्हायूंसीं। सही सही सही। अॼु हक़ीक़त इहा आहे त मां त सम्झां थो जिस्मानी तौर ते असां सां गॾु कोन्हे, पर मां सम्झां थो रूहानी तौर असां सां गॾु आहे। हिते ई किथे हुन जूं नज़रूं असांखे ॾिसंदियूं हूंदियूं ऐं हिन प्रोग्राम में बि उहो गॾु ई हूंदो। सही सही। शादी भला इहा अरेंज मैरिज हुई या प्यार जो परिणो हुयो, इहो बि ॿुधायो, छो त अदाकार खे चाहींदड़ इलाही मिलंदा आहिनि। हा हा, इलाही सभिनी जी सद हूंदी आहे त इहो मुंहिंजो हुजे। बल्कि मां त चवां थो त एतिरियूं ऑफर्स हुयूं जेके असांखे उन खां पोइ बि थियूं त शादी खां पोइ बावजूद बि असांजी अरेंज मैरिज हुई। असां ॿिन्ही ॼणनि मामे जे पंहिंजे सॻो मामो आहे उनजे घरऊं कयूंसीं। ॿिन्ही मुंहिंजी घरवारी ऐं अब्दुल हुसैन जी घरवारी ॿई भेनरूं आहिनि। हिकिड़ी राति थी हुई। अच्छा, वॾी ॻाल्हि इहा आहे त असां वरी भाइरनि जो बि पाण में प्यारु एतिरो आहे, जेॾी महिल लाउन जो टाइम थियो त मूं सोचियो त हाणे नंढो भाउ अॻ में लाऊं हिनखे ॾियूं, छो जो 2 कमरा गॾु आहे, हिकिड़ो होॾां ॿियो। मूंखे मां जेॾी महिल हिनखे चयो बाबा हल त तोखे लाऊं ॾियूं, त हे खिली ऐं मूंखे चई त तव्हां मूंखे पंहिंजो इहो हक़ु खसियो था त मां पंहिंजे वॾे भाउ खे जीअं लाऊं न ॾेई सघां, अॻ में तव्हांखे ॾियणियूं आहिनि, पोइ मुंहिंजो मुंहुं सां मसालो। पोइ वरी मूंखे ई भाउ जे इज़त में हुन मञराए वियो की न मां तव्हांखे ॾींदुसि। पोइ वरी मूंखे लाऊं ॾिनऊं, पोइ वरी हिनखे वरी लाऊं ॾिनऊं। सही सही सही। शादी हिकिड़ी राति असांजी थी हुई, पर कुदरत हुनजो साथ
शादी वक्त अदाकारी जे मैदान में सरगर्म वॾो प्रोग्राम असांजो थियो हो शायदि मल्टी प्रोग्राम चइजे लाड़काणे में वॾे में वॾो हुई असांजी ॿहिराड़ी पर एतिरो स्टेज जो हुयो ऐं एतिरी संगत बग़ैर ॿुधाइण जे बि जो केतिरनि खे अदाकारनि फ़नकारनि हिननि खे न ॿुधाए सघियो हुयो पर उन जे बावजूदि जिन खे न ॿुधाए सघियो उहे बि पहुची विया एतिरा त गॾु थिया हुया दोस्त ॿिया इहे अदाकारी सां वाबस्ता हिन फन सां जो एतिरी असांजी ॿी संगत बि न पहुती हुई पोइ हुननि खे टाइम ई कोन सुबुह ताईं मिली सघियो केतिरनि खे त के टोटका पिया ॿुधाइनि के डांसियूं जो प्रोग्राम हुयो वीचारियूं अदड़ियूं काफ़ी उहे आयूं के कीअं मुख़्तलिफ़ हुननि जा हलंदा रहिया प्रोग्राम मल्टी प्रोग्राम सुबुह ताईं ॾींहुं थी वियो आख़िर में मजबूरनि चवणो पइजी वियो दादा उथो प्रोग्राम ख़तमु थियो सही मज़ेदार प्रोग्राम वॾो विहाउ कयो होसीं घर में कॾहिं डायलॉग बाज़ी कंदो हुयो माना ड्रामनि वारो स्टाइल ॻाल्हाइणु बाबा गाॾे थो वञे तूं न ईअं घर में कोन कंदो बाक़ी टेलीफोन ते मिड़ई भाॼाई खे या मुंहिंजे घरवारी खे परेशान कंदो औरत जे आवाज़ में हा किथे आहे लाला हा हिते असां वेठियूं आहियूं हे वरी हिते घर वेठो आहे हीअं थियो आहे हूं थियो आहे और हे वीचारी चयो न घर त कोन्हे को हिते कोन हिते असां वटि इहो ईअं मिड़ई परेशान कंदो हुन करे देरि सां राति जो 12-1 बजे की कराची मां पोइ कहिड़ी ख़बर त किथे आहे पोइ या वरी कंहिं ॿिए खां सने आवाज़ में ॻाल्हाईंदो हो जीअं ख़बर न पए पोइ अहिड़े नमूने सां मिड़ई इहो जोक कंदो हो सही माना हिकिड़ी वॾी यादगिरी आहे सिलसिलो रहियो आहे तव्हांजो ऐं ख़ासि तौर ते तव्हां सोट आहियो माशाल्लाह तव्हां शादीअ महिल के झुमरियूं वुमरियूं पातव या हुयव शादीअ में या जॉब जे सिलसिले में रहिजी वियो शादीअ में हुयासीं तमामु घणो इंजॉय कयो सम्झायो मां त हिन भाऊ हिकिड़ी ॻाल्हि अञा थोरी रहाए छॾी कहिड़ी साईं इहा जेकी मामा ने लाई आहे मुंहिंजी घरवारी आहे हिननि जी जेका घरवारी उहे सभु भेनरूं पाण अच्छा सभिनी हिकिड़े मामे ते अची हमलो कयो आहे सभिनी उन जी ॼाण वठी छॾियो माना साईं टई पाण में संडू बि थियो न वाह वाह माशाल्लाह असां तमामु गहरो रिश्तो हुयो ऐं जीअं भाऊ ॿुधायो त हालांकि मुंहिंजो त जे शुरू में ज़िक्र कयो त एतिरो एक्टिंग सां चाव कोन रहियो आहे घणो अच्छा उन जे बावजूदि छा आहे त मुंहिंजो घर हिते कराचीअ में शुरू खां वठी मां रहां पियो त हीउ मूं वटि आख़िरी बि जॾहिं बीमार हुयो त इहो 1-2 साल तक़रीबन मूं वटि रहंदो हुयो त उन खां अॻु में बि त काफ़ी एक्ट्रेसिस जेके मशहूरु आहिनि मां नालो नथो वठणु चाहियां यानी जिन खे माण्हू ॾिसणु चाहिनि था मिलणु चाहिनि था त उहे हिन सां मिलणु मुंहिंजे घर ईंदियूं हुयूं सम्झ अचे माना हिन तमामु घणी माशाल्लाह माना फैन फॉलोइंग व्यूअरशिप वॾी हुई तमामु वॾी हुई हिन जे माना जेका स्क्रीन जो जेको मतिलबु जेका हिन जी पोज़ीशन हुई माण्हुनि जे नज़र में उन खां मुंहिंजे ख़्याल में हिन जी तमामु जेका आहे पोज़ीशन सही तमामु मथे हुई सो प्रोग्राम जा लम्हा पूरा थिया सो अल्लाह साईं मरहूम खे जन्नतुल फिरदौस में जॻह अता फरमाए असीं दुआ कयूं था उनजी बर्थडे बि ज़रूर सेलिब्रेट बर्थडे सेलिब्रेट कंदासीं तव्हां मुज़िज़ महिमाननि जी वॾी महिरबानी साईं तव्हांजी बि साईं वॾी महिरबानी ऐं तव्हांजी सभिनी जी बल्कि कंहिं जा नाम खणो तनवीर साईं तव्हांजी महिरबानी मरहूम साईं आख़िर में को ज़बरदस्त साईं कलाम ॿुधायो ऐं आख़िर में एक्स्ट्रो तव्हां ॾींदो उन खां पोइ वरी मां तव्हांखे वरी इहो बि ॿुधायां त तव्हां पंहिंजी टीवी बंदि न कजो असांजा ॿिया बि सुठा प्रोग्राम सुन टीवी में नशो थींदा रहंदा पर असां बर्थडे सेलिब्रेट कंदासीं हुसैन सारे साहिब जी ऐं बाक़ाइदा केक कढींदासीं गीत खां पोइ कतरींदासीं चाकू अची वियो आहे ऐं चाकूअ जो आज़ादाना इस्तेमालु तव्हां कंदो उन खां पोइ वरी पाण जेको आहे सुभाणे मिलंदासीं इंशाल्लाह नए प्रोग्राम में सो जेकी बि उनजा पुरस्कार आहिनि दुआऊं कंदा कयो ऐं जेको बि वक़्तु रहियो ॾाढे सुठे नमूने सां रहियो मोहबतुनि सां रहियो ऐं मोहबतूं छॾे वियो आहे तव्हां असां सभिनी जे लाइ सो मौला अब्दुल हुसैन सारे साहिब खे वरी बि चऊं था गुज़ारिश कयूं था ऐं दुआ कयूं था यकीनन आला मक़ाम ते हूंदो यकीनन फ़रत में हूंदो ऐं यकीनन उते बि सुखियो हूंदो सो मोकिलायूं भला जी नाज़रीन हलंदासीं असां हाणे बिल्कुलु पंहिंजे घर जे तरफ़ नाज़रीन प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजे प्रोग्राम जो वक़्तु पूरो थी वियो इंशाल्लाह सुभाणे तव्हांजी ख़िदमत में वरी हाज़िर हूंदासीं तेसि ताईं पंहिंजे घर वारनि जो जिन सां तव्हां मोहबत कंदा आहियो जेके तव्हां सां मोहबत कंदा आहिनि उन सभिनी जो खोड़ सारो ख़्यालु रखो दुआउनि में यादि रखिजो ऐं सारियो साहिब जे लाइ बि दुआ को अल्लाह पाक उन्हनि खे जन्नत फिरदौस में जॻह अता फरमाए आमीन सुम्मा आमीन मूंखे ॾींदा इजाज़त मां तव्हांजो होस्ट सदफ़ भुट्टो ऐं मूंसां गॾु आहिनि ऐं इरशाद जागरानी तव्हां खां मोकिलाए थो सो आख़िर में कलाम खां पोइ असां केक कटींदासीं माइक बि इहा हाणे असांजे कम जी फिलहाल में सो असां केक भी कटींदासीं कलाम भी ॿुधंदासीं ॿई ॻाल्हियूं गॾु हूंदियूं सो जी लतीफ़ जी मिठी बोली अला वाही कोई समझे या ना समझे ॻाल्हि असांजी सवली कोई समझे या ना समझे ॻाल्हि असांजी सवली
जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे या ना समझे गाल असांजी सवली, जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे कोई रोके कोई टोके कुरके भी ठोको को। कोई रोके कोई टोके कुरके भी ठोको को। हर को पाजी दिल जो दिए तो बीठो हो को। हर को पाजे दिल जो दिए तो बीठो हो को। के रोक्यूं पाजी हेडी झोली, जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे या ना समझे गाल असांजी सवली, जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे पाजी जिए सिंधी बोली, जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे या ना समझे गाल असांजी सवली, जैसा लायूं तोड़ निभायूं आहे पाजी बोली। कोई समझे जो पखी अखेर मां उड़रे थो, हरी नारी रब खे संभाले निकरे थो। हिन सरज़मीन सिंध ते जीअं सजो घरे थो।